गे कि गोड़ ला धरिस, अउ गोड़ ला धरिस, कहे लगे भोलेनाथ, मोर मन में दू ठन शंका हे। कइसे? अगवा के तोर बुकिंग रहिस तब वो मोला काबर शादी करके लाने? शिव जी कथे, काला कथस वो? कथे, वो जटा में बइठे ते माईलोगन कोन हे? कथे, त तिही पूछ ले न भई कोन हे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकर करेजा म तो आगी बरत रहा। पार्वती कहे लगे, कस वो बहिनी, कइसे? नारी के, हाँ, पति चरण सेवा करे के नारी धर्म होथे, अउ ते मोर पति के मुड़ी में चढ़ के डिस्को डांस करत हस। कोन हे? अइसे किहिस नहीं। तब तो गंगा कहे लगे, पार्वती, मैं जगत पावनी गंगा हूँ, है नी, मैं त्रिलोक पावनी गंगा हूँ, मैं ये गंगा, वो गंगा, किहिस गा। पार्वती करेजा म तो आगी बरत रहा। कहे लगे ते कोनो गंगा हो। कइसे? नारी धर्म होथे पति चरण में सेवा करे के, अउ ते हमर घर वाला के मुड़ी में चढ़ के डिस्को डांस करबे। कइसे? अब ये गंगा, वो गंगा कथस, मैं तोला चैलेंज देत हूँ गंगा, दुनिया में अइसे गंगा बहा दूँ, ते तेरा नाम लेने वाला नहीं होगा। अइसे किहिस गा, मैं दुनिया में अइसे गंगा प्रकट करहूँ, ते दुनिया में तोर नाम लेवइया नहीं होय। गंगा कथे, भई के, फोकट के चैलेंज मत कर, हो, हो। दोनों फंस के बात हे गा, माता मन झगरा होथे नहीं, त अइसे फोरथे एला। इही मन सके हमर पिराथे। छोकरा मन के दिन भर में एक घांव फूट गे तब बरे। अब ये मन 17 घांव झगरा होही, 17 घांव फूटही। वो अंग्रेज लोग जानथे, अब फूटना हे रे कहिके। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गंगा अउ पार्वती दोनों में विवाद हो गे। शिव जी कथे, यार हटाव ना पार्वती, तोरे सेती तो हे। सब कंझट करे हते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक ठन शंका अउ हे, कइसे? ए मुड़ी के माला पहिरे ते काय वो कुकुर मुड़ी, बेंदरा मुड़ी हे? दुनिया में हमर बेइज्जती करत हस। सब दुनिया के मन देखत होही, पार्वती घर वाला, ये का जगह भूत हे दई? वहाँ मुड़ी के माला पहिरे हे, भूत ला जागथे, प्रेत ला जागथे, मंतर जपथे। दुनिया में हमर बेइज्जती नहीं होथे? तोला गोंदा फूल के माला नहीं मिलिस वो? चाहते ते धतूरा फूल के पहिर लेते। कहे लगे पार्वती, हाँ, न ते कुकुर मुड़ी हे, न बेंदरा मुड़ी हे, त काकर मुड़ी बता, जानबे वो? कथे जानबो कहिके तो पूछत हँव। कइसे? शिव जी कहे लग गे, है ना, न ते कुकुर मुड़ी हे, न बेंदरा मुड़ी, त काकर मुड़ी हे? कथे तोर मुड़ी हे। पार्वती कथे, हमर मुड़ी त हमर पे फिट हे, कहाँ के वहाँ मुड़ी? कहे लगे पार्वती, पुनरपि जननम पुनरपि मरणम, पुनरपि जठरे पुनरपि शयनम। पार्वती बार बार मर जाया करती है, बार बार जन्म लिया करती है। कइसे? पार्वती कथे, त हमीच जनम लेथन, हमीच मरथन, अउ ते नी मरस। कइसे? कहीं पी डारे तो दू बूंद जिंदगी वाला पोलियो ड्राप। अइसे किहिस गा। शिव जी कथे, सही कथस पार्वती, मैं राम नाम अमृत पान करे हँव, अउ मैं मरों नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो पार्वती रोए लगे, मालिक, मोला प्रेम नहीं करत, तब तो मरे जिए चकल्लस में छोड़ा दे हा। शिव जी कथे, त ते कार रोथस वो? कथे, रोबो नहीं। हमला मरे जिए चकल्लस में छोड़ा दे। त तुमने राम नाम का चाहना ही नहीं किया पार्वती। अरे कोनो मांगहीच नहीं, बिना मांगे थोरे दे देबे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। तब तो मांगत महाराज, अब तो बता दे। कइसे? तब रामचरित मानस ला शंकर जी पार्वती कर राखे। ये रामचरित मानस ला देवइया कोन हे? तुम्हर संगवारी पार्वती। पार्वती मांगतिस नहीं त शिव जी कहाँ देतिस? रचि महेश निज मानस राखा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ चैलेंज करे हे वो गंगा ला, मैं दुनिया में अइसे गंगा बहाहूँ, ते दुनिया में तेरा नाम लेने वाला नहीं होगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती कथे, महाराज, एला मोला बता, लेकिन दुनिया में एकर उद्गार करइया एको झन संत ला जनम देता तो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो आओ, आज भगत के जीवनी कोर चलथन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो ताली बजा के भजन जोरदार, मन आनंद हो जाए। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल बोल, राधे राधे। ओ राधे का नाम। हाथ ला टांगो न वो। सब ला भजन करना हे दाई ददा हो। ये भगवान के नाम हे रामायण सरग निसेनी। ये स्वर्ग जाए के रद्दा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। ई कथा होथे ते स्वर्ग जाए के रद्दा बनाथे, अउ कोनो रद्दा नहीं। प्रेम से बोल शीतला मैया की जय। स्वर्ग जाना है तो भगवान के आराधना करना है। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल बोल, राधे राधे। बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। ए बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल बोल, राधे राधे। श्री राधे। जय हो। श्री राधे, श्री राधे। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल बोल, राधे राधे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे हरिहर चौहान, हाँ, घरपानी बलौदा बाजार से, हाँ, 201 रुपया द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। चेतन चौहान 20 रुपया, पेरल तेजल कव्यांश चौहान परिवार के ओर से 100 रुपया, रोहित चौहान के ओर से 100 रुपया। अब बोहनी होथे का धीरे धीरे, है नी? जय होवय भैया तोरे, जय होवय ना, दान के देवैया तोरे, जय होवय ना। जय होवे भैया तोरे, जय होवे ना, दान के देवैया तोरे, जय होवे ना। दान के देवैया भैया, जय होवय ना। दान के देवैया भैया, जय होवे ना। ओ, जय होवय भैया तोरे, जय होवय ना, दान के देवैया तोरे, जय होवय ना। जय होवे भैया तोरे, जय होवे ना, दान के देवैया तोरे, जय होवे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। तो चित्रकूट जिला में राजापुर नाव के गांव हे, अउ उहाँ आत्माराम दुबे राज करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। पंडित ब्राह्मण हे ना, ये धरती के राजा कोन हे? ब्राह्मण। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। हाँ, धर्म के प्रचार करइया ल उही ल त कबे, जे अधर्म करत हे थोरे राजा बन सकही। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। तो आत्माराम दुबे अउ हुलसी माता दोनों निवास करे हे। ब्राह्मण के धर्म हे भिक्षा भ्रमण करना, पांच घर मांगे अउ उही में जो मिले तेमे जीवन यापन चलात हे। एक दिन में पांच घर। आजकल के बाम्हन मन तो एक दिन में 10 गांव मांग दिही, भोरहा मत रहे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। पहली संयम नियम रहिस गा, मर्यादा। प्रेम से बोल शीतला मैया की। जय। ब्राह्मण धर्म प्रेमी रहिस हे, हुलसी माता बड़ उपास धास रहय गा, लेकिन बाल बच्चा नइ हे, अउ जेकर बाल बच्चा नइ हे, तेन दुनिया ताना देथे, बंझली हे, एकर हाथ के पानी पीना पाप हे, एकर मुंह देखना पाप हे। कोनो लोग लइका ल जान नइ दे, कहो, झन जाव रे। लोग लइका नइ हे ते का जानही? या बाल बच्चा देना भगवान के हाथ बात। काकरो केहे ल काकरो लइका नइ आय, काकरो केहे ल काकरो विवाह नइ होय, न काकरो केहे ल कोनो मरे नइ। उसने होतिस ते सबके दुश्मन। कइसे? हमर नइ हे कथा, हमरो हे। एकर कथा बड़ चलथे रे, मरतिस ते हमर चलतिस। भाई, वाह। ते भोरहा मत रबे, सबो झन कथा सुनइया हे कहि। कइसे? कई झन मन ह दुश्मनी घलोक ठाने रथे बाबा। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। बाप के बेटा दुश्मन, सास के बहू दुश्मन। कइसे? हैं? वो टूरा कहाथे, डोकरा कब मरतिस ते सबो मोर रपोटतेंव ददा, मोर होतिस। सास अउ बहू में विवाद हे। कइसे? रात दिन खाय के जुआन खांसथे दुखही। रोना पड़तिस ते सबो हमर होतिस दई। कइसे? सास ह बखानत हे, कहाँ कहाँ ले हमर घर आ गे, एकर आय ल धरता धरेन परता पर दई, हम कइसे कमाए हन तेला हम जानथन। कइसे? सास अउ बहू में सुनता नइ हे, बाप अउ बेटा में प्रेम नइ हे, तब गिरस्ती चल सकथे? नइ चल सके। विश्वास, प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। अउ सबले बड़े विश्वास जी, कइसे? अब विश्वास हे तब तो दुनिया टिकही, विश्वास हे तब परिवार चलही। ये बाप अउ बेटा में विश्वास हो, सास अउ बहू में विश्वास हो, महतारी अउ बेटा में विश्वास हो, हे नी? भाईचारा, गांव विश्वास हो, तब तो देश चलही गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। बिन विश्वास भक्ति नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। तो विश्वास सबसे बड़े चीज। सुंदर, भगवान ऊपर विश्वास करे हे अउ रोज उपासना धारण करे गा हुलसी माता। हाँ, दाई मन अब्बड़ उपासना करथे। हव, हमन हरन पूजइया। खाऊ रेंग, ए मन त्याग के जीवन हे बिचारी मन। हाँ, अब्बड़ उपास, ये दे 2 साल होथे। उपास कम होइस हे, 2 साल के पहिली कम उपास हे गा, वह का भांचा उपास, ओकर दुख ल नी भुलाय, लझरंग ले बेटी उपास कूद दिस, ओकर दुख ल नी भुलाय, बेटा उपास, ओकर दुख ल नी भुलाय, बेटी उपास। अब बेटी ससुरार चल दे, तेला कहाथे, लुगरा उगरा नान देते बेटी, तोर सेती उपास रहितेंव, त उदाल नी ले डारबे वो, कथे, नी रे, तोर हाथ से। कइसे? हाँ, वो दमांद मन अल्लर हो गे हे लुगरा मरई में। कते सारा मन बताथे मला रे लुगरा मरई में। कइसे? वो लुगरा मरई में वो दमांद मन अल्लर हो गे। ये उपास अब तीजा ह फेवरेट ही कर। तीजा उपास ह। हाँ, आधा रात ले करू भात खाथे बाबा। ते पूछ देबे नहीं, तोर बर घुसिया जाय। कहाँ जात हो? कथे नी जानत हस? करू भात खाय जात हन तेला। अउ धर ए लइका ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। धर, वो लइका ल पटक के तोर डहर रेंग दिही। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। हाँ? आधा रात ले करू भात खाही। आधा रात ले खाही ते बाँचही गा, बिहनिया कन गड़, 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 गड़। सब तमाशा हे। बिहनिया कन तिजहारिन हा, ओ, हे नी, फुंदी के माछी ल खेदे नी सके। हाँ, वहाँ 10 बजे लट्टे पट्टे उठी रमेसरी, चाह बना देते अब भैंसी दूध के, हमर दिमाग ल झन चाट या, ते बना देबे, पी देबोन कहा। कइसे? लट्टे पट्टे 1 बजे मुखारी चाबे, है नी? 4 नी बजे कतरा चूर गे, 5 नी बजे तुलसी चौरा म दिया बर गे, 6 नी बजे तिहारी खटिया म पलट गे। अउ ओकर भाई कहाथे, "सुखरू," कथे, "काय वो?" "एक थारी कतरा ल खटिया खाल्हे लान दे न भैया," कथे, "ते तो उपास हस, मरबे बोझबे, पेट लफ लफ करत हे, रोगहा कहाँ उपास।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लेकिन कइसनो रहा बिचारी माँ, उपास धास ल पूरा करथे। यहाँ जन्मे गौतम गांधी, राम कृष्ण बलराम है, मेरे देश के माटी तुम्हें बारंबार प्रणाम है। कइसनो रहे बपरी बान, लेकिन उपास धास ल पूरा करथे, अउ ओकरे पुण्य प्रताप से राम कृष्ण के जनम होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम धाम हे, इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम धाम हे, इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। ओ मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम धाम हे, इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम धाम हे, इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो बाल बच्चा पैदा करना भगवान के कृपा, उही देथे तब आथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चौथा पना लग गे हे, हुलसी माता खूब भगवान कृपा कर दिस, गर्भवती हो गे वो। एती ल देखना, वो अंते ल देखथस। नी देखो, पइसा दे बर आथे बिचारा, त ओला देखा। धन्यवाद भैया, अच्छा करे बीच ले आए हते। है नी, हाँ, संजू पटेल, केवल पटेल, हाँ, धुमा भांठा, हाँ, चनाट से 50 रुपया द्रव्य दान अर्पण, हाँ, खेमराज टीपा के तरोड़ से 110 रुपया, तेज कुमार चौहान, गोकुल चौहान, पिरदा से 150 रुपया। एक काम करहू, इकर डायरी धर के बइठ जाव, लिखो, वो तो अब्बड़ अकन हे, फेर वो जय बोले में 3 घंटा बीत जाही। है नी? त राखे रहो, समय देख देख के बोल देबो। एती ल ही ते मन इकर झोंक लो, एती ल ही ते मन एती झोंक लो। बनही? अउ दुहू पइसा ल भई, बताए बात बने। कई जगह रामायण में जाबे त चपक देथे। हम किलिबिली होबो अउ ते चपकबे त कइसे बनही नहीं गा? अउ देह ते हमला देह, तोला थोरे देह रे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ तो, हाँ, समिति वाला मन देख लो। हाँ, काबर कथा में हे रुकावट मत हो, समय रात ज्यादा हो गे हे, तो कथा बढ़न दो, है नी? जे मन ला देना हे ते मन ओती लिख के रख लो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर हुलसी माता गर्भवती हो गे, अउ गर्भवती रथे ते माता मन अति सुंदरी दिखथे। चंद्र बदनी गजगामिनी, मधुर भाषिनी अति प्यारी, सहज सुशील, अइसे हुलसी महतारी। दो समय वरदान हे माता मन ला। एक समय शादी होही ते समय में वो गरीब घर के लड़की लड़का हो, दुल्ही दूल्हा बने हे ना, तो ओकर ले सुंदर नहीं दिख सकत हे। भगवान के वरदान। दूसरा वरदान, गर्भवती ही तब। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, माता बनत हे ना, वो समय म अति सुंदरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समय बीते लग गे, है नी, 6 महीना, 7 महीना, अउ 7 महीना में सधौरी के नियम, सब सधौरी खवाथे। हाँ, चल न यार, तोरो बेटी के मनमाने जाथे, रांधथे, है नी, वो छोकरी नी खाय, अपने मन बोथथे। वो तो बस्साथे वो, भुंजवा उंजवा गर्भवती रथे ते। रंग रंग के रांधही, मुनगा रखिया बरी खा, घर वाला ल दिही, वो झेलथे, ओला का टेंशन। अउ अपन खाय ल धरही त ओ कहि कोकियाथे कथे। हमर गांव में अब इहां झेलत हो तेला हमन का जानन। अलग अलग जिला हे नहीं जी। त गा गर्भवती माता मन ल बस्साथे भुंजवा। का नी खान दई बस्साथे ते। त का खाबे, काजू किशमिश खाबे? हाँ, हाँ। सेव लानो? नहीं। केरा खाबे? हाँ, हाँ। त का खाबे? छुही कथे। छुही अमली ल खाथे, हमर गांव डहर, अब एती रसगुल्ला खात हो तेला हमन का जानन। त गा, गर्भवती माता मन, हाव, अम्मट अम्मट सुहाथे, वो संस्कार, वो समय के बात उसने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हुलसी माता सलोक समय बीते लग गे, 9 महीना, हाव, 10 महीना, त 9 अउ 10 में आ जाथे पुत्र, 11 महीना हो गे ददा। गांव के मन कथे, "आई, इमे तो ब्राह्मणी माता के लोग लइका अवइया रिहिस का या?" अउ कतका दिन हो गे? 11 महीना। ओ, एको महीना ल भुलाए होही कहा। एक महीना हो गे, 12 महीना पूरा पूरा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे 12 महीना गर्भवती हे, कोन माता उसने गर्भवती रथे? 9 महीना नहीं 10 महीना म आ जाथे। कइसे? 12 महीना गर्भवती, गांव में हलचल मचे लग गे, ओ ह गर्भवती नहीं हे, केछवा जार हो हे। हाँ, पलटही तहन मरही कहा। देख, दुनिया में कई प्रकार के बात। आत्माराम ब्राह्मण के मन में दुख हो गे, हे भगवान, मोर घर पुत्र ही कहत रहे हो, ये तो बीमारी धरे हे। अइसन दुनिया में चरित्र नहीं होय, तइसे होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुलसी माता रोए लग गे, मालिक, ये का दुख ला धरा दे मोला। भगवान ला आराधना करे लग गे। सबके बनाओ त बना दे, मोरो ला बना देते राम। सबके बनाओ त बना दे, मोरो ला बना देते राम। हे दया धाम सबके, हे दया धाम सबके, सबके बनाओ। सब ला ताली बजाना हे दाई ददा। अरे हम मन कोई ना कोई कारण से दुखी हन, अब दुख के निवारण कहाँ होथे? भगवान के जगह में। सब ला भजन करना हे। सबके बनाओ त बना दे, मोरो ला बना देते राम। सबके बनाओ त बना दे, मोरो ला बना देते राम। हे दया धाम सबके, हे दया धाम सबके। कर सियानी दुनिया भर के, बधे मितानी बेंदरा सन। करे सियानी दुनिया भर के, बधे मितानी बेंदरा सन। एकरे सेती सब कोनो कहिथे, समझ नी आवे तोर रंग ढंग। एकरे सेती सब कोनो कहिथे, समझ नी आवे तोर रंग ढंग। दुखिया के कुटिया म झांके, सबरी के कुटिया म झांके, कभू मोरो घरे आ जते राम। हे दया धाम सबके, हे दया धाम सबके, हे दया धाम सबके, हे दया धाम सबके। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। 12 महीना में प्रसव आबे करिस गा, है नी? प्रसव होइस त बत्तीसों दांत मौजूद, वो लइका के, जोरदार लइका, आँखी मुंदो में लइका बना, आँखी मुंदो में वो नजर डीठ लग जाही, एक दो त्री 50 डोमरी जल्दी से लइका बन जाही। ये दे, मान लो ये लइका हे, ये दे, है नी? लइका के मुड़ी, लइका के हाथ, ये लइका के गोड़, बाबा सूट पहिरे हे लइका, ये दे, ये लइका के मुड़ी, ये लइका के हाथ, लइका के गोड़ जोरदार। त लइका पैदा होथे त ओकर दांत रथे? दूसरा ल झन पूछ, तुम्हार घर नहीं हे लइका? सब घर तो लइका हे, त लइका पैदा होथे, दांत रथे का कथो? सुकुरदुम हो जाथस। नी रहय ना, अउ दांत नहीं हे, दूध के व्यवस्था करे भगवान। सब अपन अपन महतारी के दूध पी के जीहे नी, दांत नहीं हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला हो गे त रसगुल्ला खा। हाँ, भोभला में रसगुल्ला खाए खाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ले डार चुप मसक मत गोठिया, गोठियाबे सबो चासनी फेंका जाही काला ठिकाना पर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बत्तीसों दांत मौजूद अउ लइका पैदा होइस ते रोइस नहीं ददा, त का किहिस? राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राम कहिके अउ लइका पैदा ले हे, रोय वोय नहीं हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मूल नक्षत्र में पैदा ले हे, अब मूल नक्षत्र में पैदा ले हे तब आत्माराम दुबे कथे, हे भगवान, दुनिया में जइसे चरित्र नहीं होय तइसे होय। 12 महीना में लइका पैदा हे मूल नक्षत्र में, काकरो दांत नहीं रहय तेकर बत्तीसों दांत हे। हव, होथे ते लइका मन रोथे, ये तो राम बोले हे। कइसे? दुनिया मोर पूजा होथे, मैं पंडिती करत हूँ, अउ मोर जगह में लइका रही, दुनिया एकर अपमान करही, ये लइका ल, हव, अशुभ हे कहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ ओकर पिता ओला देखना पसंद नहीं करिस गा। हाँ, हुलसी ल कथे, हुलसी, ये बालक अपलोक हे, अपवाद हे, एला निकाल, मोर नजर में नहीं आना चाहिए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अगर मोर संग जीवन बिताना हे, त ये बालक ला तोला छोड़े लागही। एक तो चौथापन म पुत्र मिले हे, अउ ओकर पितर का कहत हे, एला त्याग। वो महतारी ल कतक दुख होइस होही, बेटा, एक तो मोर कोख ल हरिया दे, भवसागर में आबे करे, तोर पिता तोला देखना पसंद नहीं करत हे, कइसे करंव कहिके रोए लग गे। त एक दासी रहय चुनिया नाम के दासी, वो दासी ल कहे लग गे, बहिनी, आज ले बालक के तिही महतारी आ, कइसे गोठियाथस? हाँ, ब्राह्मणी माता, ते पैदा करे हस, मैं कइसे महतारी बनहूं? एकर पिता एला स्वीकार नइ करत हे बहिनी। आज ले लइका के तिही महतारी आ, ये लइका ल धर ले। अइसे किहिस तब तो, हाँ, रोए लग गे, त चल न दाई। अगर ये लइका ल स्वीकार नइ करत हे, त ते चल। हाँ, ये लइका के साथ में कहे लग गे बहिनी, पति मोर जिंदगी, अउ पति मोर परमात्मा, अउ एकर सेवा में मर जाहूं, ते तर जाही मोर आत्मा। नारी बर पति देवता ए, अउ ओला छोड़ के नइ जाय सकों। ए ले, बालक ल ते लेके जा, आज ले एकर तिही महतारी आ। लइका ल सौंपे लग गे गा। तुझे सूरज कहूँ या चंदा, तुझे दीप कहूँ या तारा, मेरा नाम करेगा रोशन जग में मेरा राज दुलारा। तुझे सूरज कहूँ या चंदा, तुझे दीप कहूँ या तारा, मेरा नाम करेगा रोशन जग में मेरा राज दुलारा। मेरा नाम करेगा रोशन जग में मेरा राज दुलारा। मेरा नाम करेगा रोशन जग में मेरा राज दुलारा। जा बेटा, कहिके महतारी ओ लइका ला दासी सौंप दिस, चुनिया धरे हे, चले लग गे लइका ला। उद्दे छेवारी हो हे ते लइका ला दूसरा ल सौंपही तो महतारी जीही गा। 2 दिन जीस अउ आई नी, हुलसी माता प्राण ल त्याग दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्राण पखेरु उड़ गे, लइका ल धर के चुनिया माता निकले लग गे। ये बात ब्राह्मण जानिस नहीं, आत्मदेव हे भगवान। पुत्र वियोग में नारी मर गे, अउ नारी के नियत में का करूं, कहिके ब्राह्मण घलोक मर गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये मोर कारण हे, अगर वो लइका ल स्वीकार कर लेतेंव तो आज मोर नारी रहतिस। हाँ, माँ के ममता बड़े, लइका बर प्राण ल त्याग दिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्राह्मण घलोक बीत गे, चुनिया नाम के दासी धरे हे लइका ला, अउ चले लग गे जंगल के राह। कइसे छुटाहूं दाई वो, दू बूंद लहू के तोर लागा ला, दू बूंद लहू के तोर लागा ला। कइसे छुटाहूं दाई वो, दू बूंद लहू के तोर लागा ला, दू बूंद लहू के तोर लागा ला। कइसे छुटाहूं दाई वो, दू बूंद लहू के तोर लागा ला, दू बूंद लहू के तोर लागा ला। कइसे छुटाहूं दाई वो, दू बूंद लहू के तोर लागा ला, दू बूंद लहू के तोर लागा ला। मया के अचरा मा बांधे तैं मोला, चरण में राखे ये अभागा ला, चरण में राखे ये अभागा ला। मया के अचरा मा बांधे तैं मोला, चरण में राखे ये अभागा ला, चरण में राखे ये अभागा ला। महतारी ओला धरे हे लइका ला, चले लग गे जंगल के राह। गांव कुटिया पिसिया करके समय बितई, अउ ऊंचे गऊ माता गोरस पिया के ओ लइका ल बढ़ाए लग गे। त ओकर नाम का रखे हे? राम बोला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नाम हा, हाँ। ये मंच में मत आहू ना, ओती त मैं बता देंव का दुहू, दुहू कहीं। सुन, डिस्टर्ब मत करो ना, कथा बिगड़थे। हाँ। ओती लिखवा दो, समिति वाला मन हावे, ओमन ला दे दो जी। हे नहीं, कथा बिगड़थे भैया, जो सूत्र बने रथे, कट जाथे। समय समझे करो, का चलत हे, कइसे होत हे, का बोलत हे, ओमे फिजूल के बात बोले ल मत लागे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकरे सेती सब टीवी मन में देखो, वहाँ कर रथे जनता ही। अब तुमन ला तीर में बला ले हन तब मानथो ना। अब तो सब कलाकार हो, अभी देखे हो ना, सब कलाकार कतक सुंदर गान बाजन चलत रहिस हे। हव, वो पहिली गई ते में जीनत अमान आगे का कहात रहे। कतक सुंदर गला माता जी। भाई, कार्यक्रम हो तो सात्विक हो, ओमे बिगड़े मत कहीं की। तोर कारण कोई प्रकार के विघ्न मत आए। सबो झन तोला देखही का मतलब? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सच के महत्व नहीं है जी, कम से कम जो बोलत हन तेला हृदय में धारण तो करो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। वो माता वो लइका लेके ऊंचे पालन पोषण करे लग गे, है नी? पालन पोषण करिन, समय बीते लग गे, घर जात हो, वो चुंबड़ी ल धरे हे, तेमा लागत। अब कतक जुवार ले रही, 11 बजे शुरू करबे तो ठेका थोरे ले हमार। इही ल समझो, कार्यक्रम कभी करवाथो ना, त अइसन कार्यक्रम ह 8 बजे के नाचा संग शुरू करे के नहीं हो। मैं बार बार केहों, 9 बजे कार्यक्रम शुरू कर दो रे भैया, है नी? अउ बाहर से मंडली आथे त 8 बजे बैठारो, अउ 1 घंटा कार्यक्रम होही, 9 बजे शुरू करो, है नी? 12 बजे ना ओकर वो पार वो नहीं सहे। नान नान मन लइका मन सुतही धुन तोला देखत रहे। अब लइका सुतही त कतक जुवार लटके रही बिचारी। अच्छा रे, होई तो। अउ तेती सुरक्षा बनात हे। ए दाई माता मन बैठो, ओ नी बैठे। वो 10-10, 12 किलो के लइका ल धरे रही कथा। त कभी भी कार्यक्रम में, YouTube में झलोक बोल देथों, कार्यक्रम करवात हो ना त समय, हाँ, 9 बजे अंतिम समय, ये पार होथे तहन कथा कहानी के रस बिगड़थे। हाँ, ओला जे प्रवक्ता हे, जे कथा बोलत ते मन जानही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये 11-12 बजे नाचा वाला हे, टाणाना, ऐसे वाला। अब जोकर निकलही या कहीं तक। कथा के भाव अलग हे, एमे ज्ञान वैराग्य के बात हे। कइसे? अच्छा, 12 बजे नींद लागही, ज्ञान वैराग्य के बात ला सुनही आदमी। त मैं कतको बोल डारे हों, लेकिन समझबेच नहीं करे, तब कइसे करों? अउ घाटा तुम्हरे हे, मोर नहीं हे। काबर? मैं बैठ गे हों, गे पैसा। मानथस? भाई, वो श्रोता, वो देख ना, वो देखो, देखो स्थिति ला। सब बोरी धर धर के उठत हे। भाई, वो श्रद्धा ले का हे, हमन तो पैसा कमाबो, वो का कमाही? अच्छा रे, काली बूता जाए बर हे ते। मानथस? भाई, समय 9 बजे अंतिम समय, राम कथा शुरू करे के, 12 बजे तक आदमी सही से एक देखे। हम बतात हन ना, वो शुरू होही अब। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आदमी ऐसे हे, वो लग गे त लग गे, अउ भगवान उतरे कबे नहीं, ले काली उतरही तब आबो आदमी आन। त कम से कम समय ज्ञान रहे भैया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? अभी हमन उहाँ ला आए हन 3 बजे, मंझनी मंझना बैठे हन 3 बजे काली। हाँ, जरेकेला में। हाँ, आदमी 5000 से 6000 दिन मा, अउ रात के बैठे ते 15,000 आदमी रिहिन हे, उहाँ कोई संभलइया नहीं। ओतका बड़ ग्राउंड हे ते भर गे पूरा। 15,000 एको कनी हे नहीं। तब समय में कार्यक्रम शुरू हो गे, सबो आनंद लेथे। अब बाहर से आए 5, हे नहीं, 50 किलोमीटर ले ते हे, 2 बजे बंद होही त कइसे करबो यार? त चल, 12 बजे थे रात, कइसे करबे ते? ये सब समस्या रथे जी। तब सबो ल देख के कार्यक्रम शुरू करबे तब बनथे। आइंदा इसने गलती मत करहू दादा। हाँ, घाटा तुम्हरे। देख ना, तो शुरू होथे अब धीरे धीरे। हम समझ गे हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काबर हमला तो रोज बोलना हे। कतका देर तक आदमी हा बैठ सकथे, तेला हमू ल नॉलेज हे, तब कलाकारी करत हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? अब 3 घंटा प्रोग्राम हे, कतको बड़ प्रोग्राम नानते हे। कइसे? नाचा रात भर चलथे कथे। 11 बजे शुरू करही, टना ना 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 करत ले 12 बज गे। कइसे? एक परी के नाचत ले 1 बज गे। मानथस? हई जोकड़ के निकलत ले 2 बज गे। 1 घंटा कॉमिक में 4 बज गे, एक भजन अउ गही तहन, भैया माला रहा, 3 घंटा होइस का? चल तो मोला 8 बजे बैठार दे, नाचत ते नाचथे तेला देखथों। हमन नाचे कूदे हन, सब जानथन हम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 3 घंटा उपराहा नाचही नहीं, मर जाही, हार्ट अटैक हो जाही। मानथस? अउ तो 15 झन, अउ हमन तो 20 झन। कइसे? अब भाई, मुँह ले एके झन ला बोलना हे, अउ 3 घंटा लगातार बोलबे, नानमुन बात हे। अब मुकाबला कर दिही नाचा वाला, एक दार नाचा राख, एक दार हमन ला राख, हमन उसनो संग रे। कइसे? हाँ, हमन सबो बूता करके बैठे हन भैया, तब हमन ला अउ बतात रथे आदमी, 11 बजे होही कथे, नी रहा तोर बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब चलो भजन करो, ताली बजा के बैठ, ये काकर टूरा हे हो? बैठ कहात हों त, ले देख मैं ह संभालत हों त ये ह उठत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजाना हे। कान्हा my dear मस्ताना, तान न डिस्को ए। उसने बेम झांप झिंक रोकना हे, अब कइसे करबे? कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, by God दीवानों का दीवाना। कान्हा my dear Mastana, गाना my dear Mastana, by God दीवानों का दीवाना। ओ बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। इम्पॉसिबल है उनसे बच पाना। हरि बोल। इम्पॉसिबल है उनसे बच पाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। ओ बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। हुलसी माता लगे रहा, त्याग कर दे हे, लइका लेगे चुनिया नाम के दासी। 5 बरस के होइस नहीं राम बोला, तो वो दासी घलो प्राण ल त्याग दिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओते साठ लइका माता पिता बीत गे, जे पोसत रहिस तहू महतारी, ओकरो प्राण निकल गे। लइका अकेला हो गे, रोए लग गे, मालिक, मोर जीवन में का दुख लिख दे। भगवान के आराधना करे लग गे। शिव जी अउ पार्वती के आसन डोले लग गे। पार्वती कथे, महाराज, ये लइका के जीवन में दुखेच ल धरा हस ओ। एक तो जनम लीस ते माता पिता बीत गे, जे पोसत रहिस तहू महतारी बीत गे। ये लइका के जीवन में दुख लिखे हे। शिव जी कथे, पार्वती, अरे आगे चल के बड़े जान संत बनही। कइसे? अउ दुख ल सहे रही तब तो दूसरा दुख ल समझही। आदमी पहिली दुख ल भोग ले। हव, जवानी अवस्था हे, सहे के उमर हे, तब तक दुख मिल जाय कथों मैं तो। कइसे? त आजकल हमन पहिली सुख ल खोजथन, बने बने अभी खाबोन। हव, अउ जांगर नइ चलही तहन मरबे। वो समय सुख हो बुढ़ापा में, अभी बने सुख होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन ही खोजत हन। अरे अभी सहे के क्षमता हे, एक जुआर नइ खाबो तभो बन जाही। त अभी दुख ल सही जान, बुढ़ापा में सुख करन ददा, अइसे कर्म ल बनाओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती मैया रोज ब्राह्मणी के रूप धारण करे अउ लइका रोज गौ माता के गोरस पियाए बर आय। ते कोन अस माता जी? कहे, तोर माता के सहेली हों बेटा, ले तहूँ महूँ माता के बरोबर हों। शिव जी कथे, कतक दिन ले अइसने ते लइका ला जा जा के, है नी, पालन पोषण करत रबे वो। त ओकर कोई फेभाव बना दे महाराज। तब शिव जी नरहरि महाराज ला, हाँ, कहे लगे, नरहरि। कथे, काय गुरुजी? महात्मा नरहरि महाराज। ए नरहरि। कथे, काय महाराज? एक काम कर, राम बोला नाम के लइका हे, है नी, वो लइका ला अपन शरणागति ले ले रे भाई, साधु साहिब ले ले। नरहरि कथे, ओकरे सेती त मोला साधु बनाए हस गुरुजी। चले लग गे साधु, धरिस कमंडल, हाँ, खड़ऊ पहिरिस, माला धरिस, चले जात हे कहाँ? ओ राम बोला लइका कर पहुँचे लग गे। बूझो बूझो गोरखनाथ अमृत बानी, बरसे ल कमरा भीगे ला पानी जी। बूझो बूझो गोरखनाथ अमृत बानी, बरसे ल कमरा भीगे ले पानी जी। बूझो बूझो गोरखनाथ अमृत बानी, बरसे ल कमरा भीगे ला पानी जी। बूझो बूझो गोरखनाथ अमृत बानी, बरसे ल कमरा भीगे ले पानी जी। तरी में घैला ऊपर पनिहारी, लइका के गोदी में खेले महतारी जी। तरी में घैला ऊपर पनिहारी, लइका के गोदी में खेले महतारी जी। बूझो बूझो गोरखनाथ। कई झन ला कथा से कोई मतलब नहीं हो, जतका जुवार ले आहे। उसने मत कर, मोला डर लागथे, लीले लुलाए बर आहे का कहे। सबला भजन करना हे, वो भजन होथे, ताली बजाओ, उही मोर पावर हे दाई हो। हमन कर आर्गन मार्गन नहीं हे, अतकी झनन मरन चाहे बाँचन। अउ तुमन ताली बजाए तान हो गे, अउ जादा ल का करबो। बूझो बूझो गोरखनाथ अमृत बानी, बरसे ल कमरा भीगे ला पानी जी। बूझो बूझो गोरखनाथ अमृत बानी, बरसे ल कमरा भीगे ले पानी जी। तरी में घैला ऊपर पनिहारी, लइका के गोदी में खेले महतारी जी। तरी में घैला ऊपर पनिहारी, लइका के गोदी में खेले महतारी जी। बूझो बूझो गोरखनाथ अमृत बानी, बरसे ल कमरा भीगे ला पानी जी। बूझो बूझो गोरखनाथ अमृत बानी, बरसे ल कमरा भीगे ले पानी जी। चले लग गे, लइका खेलत रहा, राम बोला तेकरे कर पहुंचिस महात्मा। वो साधु देख के राम बोला प्रणाम करे लगे, प्रणाम गुरुजी। कथे, खुशी रह बेटा, का नाम हे तोर नाम? कथे, राम बोला। कथे, महाराज, अउ काकर सर रथस? कथे, "मोर कोई नहीं हे, माता रही तहू बीत गे।" अरे जेकर कोई नहीं हे तेकर भगवान हे बेटा, चल मोर साथ। झोला धरा दिस अउ साधु सन में चले लग गे कहाँ? काशीपुरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान के आराधना करत चले जात हे। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। हो, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। कांवर कांधे धर के बना तू शिव नाम का जोगी, मन में रख भरोसा तुझ पे शिव की करुणा होगी। शिव की करुणा होगी, शिव की करुणा होगी। कांवर साधना है न्यारी, कांवर शिव को बहुत प्यारी। कांवर साधना है न्यारी, कांवर शिव को बहुत प्यारी। चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। ओ, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर काशीपुरी में गिस हे, त साधु मन के साहिब नियम हे। हाँ, 12 साल रहे साधु के टोल, तब सीखे एक बोल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 12 साल साधु सन रबे, त एक ठन गोठ ल पाबे ओकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? हमन कतका मार खाएन तेल हमन जानबो। साधु मन सन जाबे अब्बड़ कड़ा हे, त गा। भोजन परसे ल भिड़े रहन, साधु मन कहा, "ए, राम रस ले आओ।" त हमन खोजन का, "कते राम रस कथे ददा?" कहे। रसोई में जान साधु मन पूछन, "कते राम रस आय यार?" "नमक ह तो ले।" नून ला राम रस कथे मन साधु मन। "राम रस ले आओ।" अइसे, लवन बिना बहु व्यंजन जैसे। कतको अच्छा मटेरियल बनात हस भोजन, ओमे सब मसाला वसाला डार दे अउ नून ला झन डार। समझ आही? नी आय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ नून ला नाना राम रस वेद महाराज कहन तब लंका ले आओ कहे गा। त हमन कहाँ लंका जातेन गा? पूछन, "काला लंका कथे जी?" अरे मिर्चा ला कथे ले, जलाय काम करथे नी। साधु मन मिर्चा लंका कथे अउ नमक ला राम रस कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, जइसे राम के बिना ये जीवन अधूरा हे, तइसने सब्जी में नमक के बिना वो सब्जी अधूरा हे। बता, लवन बिना बहु व्यंजन जैसे, सबो चीज नी रही, बन जही नमक, हाँ, हवे नी त नून सन खा डार देते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एती ल देखना वो, एती ल, ओला कोचक तो ओला। ता, कइसे करबे अब? कतका जुवान बंद हो जाथे, दई उठत बनत, उठत बनत। कई झन अइसे करे हे, उसने झन करो, मोला डर लागथे। अब अइसे करे हे, एती ल थोरे देखत हे, एती ल देख। उसने बर कथा होथे वो, ध्यान कथा में रहा, मैं अंगरी बताई हूँ मैं। ये दारी छोड़ दे, तो करबे त अंगरी बताऊं। नाम नी जानहूं त लुगरा कलर ला जानहूं। कइसे? बोरहा मत रहू, सब ला ध्यान देना हे कथा में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। राम गोला महाराज लेगे लग गे, संगीत कला, शस्त्र कला, शास्त्र कला, संगीत सिखोथे, उहां ले अयोध्यापुरी चल दिस। 12 साल रहिस, तेकर बाद ओकर संस्कार करिस गा, मुंडन संस्कार। दुनिया बर मर गे अउ दुनिया बर जी गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जनेऊ पहिरी तब नाम बदले लागही बेटा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त मोर नाम त राम गोला हे गा, त राम गोला नाम बड़े जान नाम हे, भगवान के नाम हे। कहे लगे, "ए तो छठी नाम हे जी। अभी संस्कार करत हन, आई नहीं त तोर नाम बदले लागही, प्रभाव उच्च रही, लेकिन नाम ल बदलबो।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त का नाम रखूं महाराज? कथे, "तू मतलब राम, ल मतलब लक्ष्मण अउ सी मतलब सीता, जे तीनों चरण कमल के दास हे, एकरे नाम, एका नाम जी तुलसी होही। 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 दुनिया में धरम कमाही। दुनिया में धरम कमाही। रामे नाम गुण गाही, गुण गाही। जय हो। एका नाम जी तुलसी होही। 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 सिया राम राधे श्याम गा लो भैया, हरि नाम प्यारा लागे। सिया राम राधे श्याम गा लो भैया, हरि नाम प्यारा लागे। सिया राम राधे श्याम गा लो भैया, प्रभु नाम प्यारा लागे। सिया राम राधे श्याम गा लो भैया, हरि नाम प्यारा लागे। प्रभु नाम प्यारा लागे, हरि नाम प्यारा लागे, राम नाम प्यारा लागे ना। सिया राम राधे श्याम गा लो भैया, हरि नाम प्यारा लागे। सिया राम राधे श्याम गा लो भैया, हरि नाम प्यारा लागे। सिया राम राधे श्याम गा लो भैया, प्रभु नाम प्यारा लागे। सिया राम राधे श्याम गा लो भैया, प्रभु नाम प्यारा लागे। हरि नाम प्यारा लागे। हरि नाम प्यारा लागे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये लइका के नाम तुलसी होही, तुलसी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुलसी पड़ गे नाम, कहे लगे बेटा 12 साल रहे साधु के टोल, तब सीखे एक बोल, अउ कतको बड़ महात्मा बन जा, तोला जन्मभूमि ले भिक्षा भ्रमण करे के नाने लागही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त मोर माता पिता ल नी जानो, ना गाँव ल नी जानो महाराज, त तो नरहरि महाराज त्रिकालदर्शी हे, भूत भविष्य वर्तमान सब ल जानने वाला। वो महात्मा कथे, बेटा, राजापुर गांव जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, गंडकी नदी के तीर में राजापुर नाम के गांव हे, उही तोर जन्म स्थान। आत्माराम दुबे तोर पिता अउ हुलसी तोर जन्मदात्री माता हे। तब तो तुलसीदास धरिस कमंडल अउ चले लग गे ददा कहाँ, अपन जन्म स्थान चले आत रहा। तब भिक्षा भ्रमण करत करत, हाँ, जी कर रात होय त भोजन बनाए पाए अउ राम कथा सुनाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चले लग गे, भिक्षा मांगत चले आत रहा। भिक्षा दे दो री माई, तेरे दर पे आए भिखारी। भिक्षा दे दो री माई, तेरे दर पे आए भिखारी। तेरे द्वारे आए भिखारी, तेरे दर पे आए भिखारी। तेरे द्वारे आए भिखारी, तेरे दर पे आए भिखारी। भिक्षा दे दो री माई, तेरे द्वारे आए भिखारी। भिक्षा दे दो री माई, तेरे द्वारे आए भिखारी। भिक्षा भ्रमण करत चले जात हे तुलसीदास महाराज। ब्राह्मण के धर्म हे भिक्षा भ्रमण करना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जन उसने ब्राह्मण रहा एक ठन गांव गा, बाम्हन अउ बम्हनी। अब भिक्षा मांगे ल गिस, कते दिन? फागुन तिहार के दिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त सब घर रोटी रांधत रहय। पहिली तिहार बिहार बर रांधे रोटी, अब तो रोटी के महत्व गए हो। कइसे? हरेली बर खान चीला ला। कइसे? अब तो रोज होटल में डोसा खात हे आदमी। अब चीला तो अउ का हे? कइसे? बरा वरा रांधे गली में रेंगे, इकर घर बरा रांधत भैया, इकर घर अइसा रांधत हे, वो गली में रेंग के सुन के जान डारथे। अब आजकल वो तो हर हफ्ता बरा खात हस, वो तिहार के महत्व खतम हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? तब फागुन तिहार के दिने वो बाम्हन हा भिक्षा भ्रमण करे ल गे हे, अउ गे रहा ता, वो बरा रांधत रहे गा, भिक्षाम देहि माता राम कथे, आया बबा आया, हे नी? हाँ, आई बरा रांधत दाई कथे, हाँ बबा, तहू मन खाहू कथे, अब देते त खातेन दाई, ते बरा ल काला रेंगबे त जुड़ा जाही, ते कले पीठी लेग जा किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये पीठी लेग जा, अब अतका म अतका दिस होही, वो सबो ल थोरे दे दिही भाई। अब महाराज अउ महाराजिन दोनों झन जाव, रांध डारहू, खा डारहू। वो पीठी ल धरिस अउ पंडित घर आ गे। अब महाराजिन ल कथे, "ओ महाराजिन, काय? ए दे बरा रांध, आई काकर घर?" तोला का करना हे, काकरो घर के होय, खाय से मतलब। अब मैं नहा के आत हों किहिस। बाम्हन नहाय ल चल दिस, अब बम्हनी बरा बनाइस गा, त दुए झन तोन दई काबर नान नान बनाहूं कहिके, वो पांच ठन रोंठ रोंठ बना दिस साहब बड़ बड़। पांच ठन बनाइस, अउ पांच ठन बनाइस, बाम्हन नहा के आ गे, आइस अउ बइठिस खाय बर, देवो भोजन कथे दिस, त दू ठन बरा ल बाम्हन ल दिस गा। पंडितिन ह दू ठन बरा ल बाम्हन ल दिस। या, मोला कइसे दू ठन देथस? के ठन बनाय हे? पांच ठन। त मोला दे न तीन ठन वो। नी देन दई, जे खाय आठ, जे खाय पांच, हम तेल फूल में जरेन, हम तीन ठन खाबो। ओ महाराजिन कहाथे। महाराज कथे, मैं मांग के लाने हंव, दे मोला तीन ठन। अब दोनों में झगरा होगे ददा। कइसे? उसन में नी खांव कथे, बमनिन कथे, झन खा दई, तोला दू ठन दे। नी खाबे झन खा। अउ दोनों झन सुत गे ददा, मंझनिया नी खाइन। दू ठन बरा थारी माढ़े हे, तीन ठन बरा ह चूल्हा पाट में माढ़े हे। अउ दोनों झन सुत गे, एती मुंह करके वो, एती मुंह करके वो। अब बाम्हन कहि पारिस कइसे, जे अगवा गोठियाही ते दू ठन खाही। बमनिन कथे, हव, हव, तोर संग गोठियाय बर नी मरत हन हमू। अइसे कहिके दोनों झन सुत गे। दिन बुड़ गे, दिया बत्ती के बेरा हो गे। बमनिन कथे, उठो का दई, दिया बारहूं। कथे, मैं नी उठों दई, मैं उठहूं काकरो संग गोठिया पारहूं तहान, मैं थोरे दू ठन बरा खाहूं, हम तीन ठन बरा खाबो। बमनिन नी उठिस दिया बारे बर। बाम्हन कथे, आरती पूजा के बेरा हो गे, मैं उठ जांव का? कथे, मैं नी उठों बबा, काकरो संग गोठिया पारहूं तहान, मैं थोरे दू ठन बरा खाहूं, हम तीन ठन बरा खाबो। वो बमनिन नी उठिस, न बाम्हन नी उठिस, मंझनिया नी खाइन ते नी खाइन, रातो के नी खाइन ददा। अब दूज वाले नी खाही त नींद परही गा, पोट पोट लागत हे, न ओकर संग वो नी गोठियाय, न ओकर संग वो गोठियाय। काबर गोठियाहूं तेला, अगवा गोठियाही ते दू ठन बरा खाही। त काबर गोठियाबो, नी गोठियाइन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भूखा म नींद पर गे ददा, अउ अइसे नींद परिस ते 9 बज गे, नी उठिन दोनों झन, बाम्हन अउ बमनिन। गांव के बनिहार निकल गे, आन दिन 4 बजे उठ जाय पंडित अउ पंडितिन, ते आज 9 बज गे, नी उठे हे। वो भूखा नींद परे रहय ददा। बनिहार मन चिल्लाय लगे, "ए महाराज, अरे उठो नहीं दई, 9 बज गे, ए महाराज जी।" हाँ, जागत हे, फेर नी उठिन, मैं नी उठों। उठहूं गोठियाहूं तहान मैं थोरे दू ठन खाहूं, हम तीन ठन बरा खाबो। वो बाम्हन उठे, बमनिन उठे, गांव भर सकला गे, का हो गे? वो एक जुवार के कपाट ह बंद हे बबा महाराज घर के, अउ सिंव सांव नी करे। सियान मन कथे, एक काम करो, कपाट ला टोरो त रे किहिन गा, अउ टोरो किही तहू सुनत हे वो महाराज। बाम्हन कथे, "हे भगवान, मांग जांच के कपाट ला लगान, अउ एला टोर दिही त काला ओधहूं, टोरन दे। हम थोरे उठबो, हम उठबो अउ गोठियाबो त हम दू ठन बरा खाबो, हम तीन ठन बरा खाबो।" टोर दिन कपाट ला गा, कपाट ला टोर डारिन। बाम्हन कथे, "टोर तो डारिन, अउ काला उठहूं," किहिस। अउ चुप मिटका दिस, हला डारिन बाम्हन ला गा। "ये महाराज, ये महाराज," कथे, सिंव न सांव। गांव के मन कथे, "नइ हे भइया, महाराज बीत गे आज, अउ जियत हे अजरहा।" भइगे, महाराज नइ हे, बीत गे। महाराजिन ला देखो त माता मन गिन, "ये महाराजिन, ए तो बहिनी, उठ ना महाराजिन।" कहाँ के महाराजिन? हाँ, वो नी उठत हे, मैं थोरे उठहूं, मैं उठहूं तहान मैं दू ठन खाहूं, हम तीन ठन खाबो। वो महाराजिन घलोक नी उठिस गा, गांव म रोना राही शुरू हो गे। महाराजिन घलोक नइ हे यहाँ, सती नारी बहिनी, पति सन में सती हो गे कहात। वो सती नइ होय, दुखही जियत हे। कइसे? बाम्हन गिस ते गिस, बमनिन घलोक चल दिस, कपड़ा लत्ता ओढ़ा। कइसे? ये जियत हे कर मुर्दौली कपड़ा ओढ़ात। त ऐलान हो गे, सुनो, सुनो, महाराज, महाराजिन मन बीत गे हो, अउ चिता लेसे बर लकड़ी निकालो हो। यहू सुनत हे मन। इकर चाल में कीरा परे ते मन। इकरे मुर्दा निकलत हे अउ इही मन सुते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बमनिन कथे, "निकालन दे।" कइसे? हम गोठियाबो तहान हम थोरे दू ठन खाबो, हम तीन ठन बरा खाबो। बमनिन उठे न बाम्हन उठे, कपड़ा ओढ़ा डारिन, लई फोरवा डारिन, लकड़ी चल दिस श्मशान गड्ढा, चैली बांध डारिन बाम्हन के, है नी, आगू में अउ बमनिन के पाछू में, अउ चार चार झन बोह डारिन, "राम नाम सत्य है, सबके यही गत्य है।" बमनिन कथे, "कहन दे।" कइसे? हम अघवा गोठियाबो तहान हम थोरे दू ठन खाबो, हम तीन ठन बरा खाबो। वो बाम्हन उठे न बमनिन उठे, इकर जियत जियत मुर्दा निकलत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। श्मशान गड्ढा लेगत रहय गा, अउ लेगत रहय त ओती पुलिस वाला आ गे। पहिली पुलिस वाला मन घोड़ा म आय, हाँ, अउ वही घोड़ा में तब पुलिस वाला देखिस त कथे, "अरे, दो दो लाश ले जा रहे हैं, क्या है?" कथे, "महाराज, महाराजिन, महाराज बीत गे, अब एकर श्मशान गड्ढा म दाह संस्कार करे। अरे चलो भाई, हम भी चलते हैं," कि पुलिस वाला घलोक चल दिस गा। अब घोड़ा म रहय त खूंटा ल ठेप दिस, तेमे बांध दिस घोड़ा ल। अउ सियान मन पुलिस वाला कर बइठ गे, पांच झन जवान मन ल कथे, "जाव रे चिता रसहू, अउ आगी डीलहू, हमन पच लकड़िया डारे बर आबो।" त पांच झन जवान मन गिन, हाँ, एक झन जवान अइसे डारा डोलात हे, वो बाम्हन अउ बमनिन ल मर गे हे कहिके, अउ मन जियत हे दो कही दो घाम। अउ चार झन मन चिता रचिन गा, त पति पत्नी तो यार चौड़ा के रख देव, एके म लेसबोन किहिन, तहू सुनत हे मन। फेर नी उठत, हम नी उठन, रचन दे। हम उठबो तहन हम थोरे दू ठन खाबो, हम तीन ठन बरा खाबो। अउ चिता रच डारिन गा, बाम्हन ल धरिन अउ चघा दिन, बम्हनिन ल घलोक चघा दिन, अउ ऊपर में अउ लकड़ी राखिन, हाँ, बड़ बाम्हन के छाती में। बाम्हन कथे, "इसने म आगी धरा दिही भगवान।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। "अइसने मोर आगी धरा दिही" कहिके, हाँ, वो ओढ़े रहते फेंकिस गा खोटला सन में। "ले वो ते तीन ठन खा लेबे" कहिस गा। वो बम्हनिन सुते रहे बगल में। "ले वो ते तीन ठन खा लेबे।" बम्हनिन उठ गे। "हाँ, ते दू ठन, मैं तीन ठन।" अइसे कहिस गा। त रचत रहे ते मन पाँच झन रहे गा। पाँच झन, वो मन गन डारिन, एक, दो, तीन, चार, पाँच। ये त हमी मन ला कहाथे भैया, मैं तीन झन खाहूं कथे, बम्हनिन जादा खा खा हे, बम्हनिन। अउ बाम्हन ला दू ठन खाबे कहाथे, "भागो, भागो" किहिन गा, कहाँ कुहाँ आगी धरई। वो रचइया मन भागही ते बइठइया मन रही गा, सियानो मन भागिन, पुलिस वाला घलो घोड़ा म चघ गे, वो खूंटा बंधाय रहा तेला हेरन नइ पइस गा, मारिस कोर्रा। खूंटा झीक दिस, हाँ, घोड़ा हा, अउ डोर में बंधाय खूंटा ते ओर में हे। घोड़ा पड़पड़ पड़पड़ भागे, डर में अउ मारे पुलिस वाला, "चल जल्दी" कहि। तब खूंटा हा बंधाय रहा डोर में, तो उदक के भड़ाक ले परे पुलिस वाला। अउ भड़ाक ले परे तब पुलिस वाला कहा, "मैं कहींच नइ करे हंव दई हो, मेरे को झन मारो" कहा। वो खूंटा हा परत हे, ओला कोनो मारत थोरे हे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो थाना डहर भागे लग गे, गांव मन आग कपाट बेड़ी लग गे चमुंदा। हाँ, बाम्हन अउ बम्हनिन जाग गे, जे पांच झन रचत रहे, ते मन गोड़ा तरी में लुकाय रहे। हमला चिन्ह डारे बम्हनिन ह। तीन झन ला बम्हनिन खाहूं कथे, दू झन ला बाम्हन ह। हमन नी बांचन तइसे लागथे वो कहत। गांव भर कपाट लग गे, बाम्हन अउ बम्हनिन जाग गे। हाँ, ते दू ठन खाबे, मैं तीन ठन खाहूं कहत बम्हनिन। अउ गांव म ओमन झगरा होत, हाँ, ते अघवा गोठियाय, ते दू ठन खाबे, मैं तीन ठन। कपाट लगे रहथे, सेंध बल देखे अइसे गांव। इदी इदी जात हे कथे, झन गोठियान दो का हमरे घर आ जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। घर कर आई त बाम्हन अउ बम्हनिन चिल्लाई, हमन मरे वरे नइ अन बबा, त कइसे? बरा के झगरा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बरा के झगरा हे, हमन मरे नइ अन, आव, आव किहिन, तब सियनहा मन हिम्मती मन गिन गा। का होगे कथे, का करन बबा, बरा के झगरा हे। पांच ठन बरा बनी, त मैं तीन ठन खाहूं, ये तीन ठन। हाथ जोरे दो कही दो कहो, तुंहर बरा के सेती काकरो प्राण निकल जातिस हे। कइसे? ले अब जाव खा डारो की। जाके देखथे तो बरा लरा गे रहे गा। वो बाम्हन नी खाइस ना, बम्हनिन नी खाइस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का फायदा पाइन, जियत जियत मुर्दा निकलिस उंकर, बस अतकी फायदा पाइन। तो लालच बुरी बला हे, लालच करबे तेकर जीवन में संकट आथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुलसीदास भिक्षा भ्रमण करत करत, हाँ, राजापुर गांव आगे। अउ वही गांव मन देखिन, अरे कहाँ के ब्राह्मण हे जी? कहे लगे महाराज, कहाँ हे निवास आपके? कहे लगे, इहिचे मोर पिताजी रिहिस हे, कहिक मोर माता पिता, हाँ, मन के पता बताए संत महात्मा मन। का नाम हे? कथे आत्माराम दुबे अउ माता के नाम हुलसी। अइसे किहिस, ये तो उही लइका हरे या, जे बत्तीसों दांत मौजूद रिहिस हे, होते साठ राम बोलिस, एकर पिता एला त्याग दिस, महतारी लइका ल दूसरा ल दे दिस, अउ मर गे गा तोर माता पिता मन। एकरे सेती, हाँ, ई कुटिया हरे, अब एक झन ब्राह्मण जी इहिचे निवास करेला। ओ, अब कुटिया ल बना दिन, अउ उहिचे तुलसीदास निवास करत हे अपन घर में, पांच घर मांगे, अउ उही रांधे गढ़े खाए, अउ शाम के शाम राम कथा सुनाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गांव के सियान मन कथे, अरे, ये ब्राह्मण ल जान नी देन जी, हमर गांव राखबो, हे नी, एकर पिताजी रिहिस हे, त एकर जुग जोड़ी जोड़ देथन तब बनही। त कहाँ लड़की मिलही? कथे गंडकी नदी के ओ पार एक विधवा माता निवास करे हे। हाँ, एक झन बेटी, एक झन बेटा। बेटी के नाम रत्नावली अउ बेटा के नाम हरिसुख। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुलसीदास ला नी बताई, अउ सियान मन चल दिन लड़की तय करे बर, हे नी? तोर घर लड़की कहे कहाँ हे माताराम? अब आत्माराम दुबे के बेटा आगे, ओकरे बर हमन मांगे ला आएन। सियानिन माता कथे, पंच परमेश्वर आए हो बबा, तुम मैं गरीबिन हों तेला जानत हो, माता पिता बन के जुग जोड़ी जोड़ देते हो तुही मन। देख, पहिली कतका सुनता अउ सियान मन के मर्यादा राखे। पहिली बेटी माई मन ला नी पूछे, न बेटा ला नी पूछे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रिश्ता ल जोड़ दे, त ओकरे सन में समय ल बिताए। वो दूल्हा डउका ल नी देखे रहा। हाँ, छोकरी मन, ये मेछर्रा हे, पड़वा हे कहे। कइसे? हाँ? त गा चार प्रकार के होथे मेछा, एक ठन अइसे झिपारी छाप वाला अइसे। वो पानी वानी पीबे, नी चाहा पीबे, सबले पहिली वो मेछा भोग लगे। अउ आधा ल पी घर वाली देथे, "ये दे वो पी कर, नी पियन, तोर लरबटाय ल पीबो, तमाशा गोठियात हस।" कइसे? एक ठन अइसे कोकलेन छाप ऊपर धर जाथे। एक ठन टाइगर में अइसे ऐंठे रथे। कइसे? अउ एक ठन नागपुर से पूरा कानपुर तक जुड़े रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दिन तिथि दिन शनिचर के तेल, एतवार के माइन, सम्मार के बरात लेके आ जाओ। हाँ, सियान मन दिन तिथि दिन, तुलसीदास ला देखे नहीं हे रत्नावली। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब आज सियान मन तुलसीदास ला कथे, हमन तोर जुग जोड़ी जोड़े बर, हाँ, लड़की देख के आ गे हन महाराज। हाँ, अब तोर विवाह करना हे, हमन गाँव के मन करबो। तुलसीदास कथे, देखो जी, मोर माता पिता बीत गे, अब तुही मन सब माता पिता बन के जस ल करत हो, सियान मन करत हो, ते अनुचित थोरे करहू। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए, पहिली के सियान मन के बात ल माने। हाँ, आजकल बड़ा गड़बड़ हो गे, नी माने आजकल। जा रे, संत पाली में छोकरी देख के आए हैं, तोरे पसंद से हो जाएंगे, हम लोग जाएंगे कथे। अउ टूरा टूरा जाही, अउ टूरा टूरा जाही, तोरे लग पहिर के निकलही छोकरी हा। कोट, जींस वींस सब, लीजिए चाय कथे, जोरदार है। मरबे अजरहा, काम बुता नी सकस। कइसे? हमन किसान आदमी हन, अउ धान अउ बदौरी नी चिन्ही त कइसे ओला पाँव पोछे बर लानबे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हर चीज ला परखथे सियान मन। रेंगही त बहू पाँव देखही, पाँव ला। बने दंदा ले माढ़े पाँव, खड़ऊ गोड़ सही कोंडा झन परे। न कुंदी मत रहय, न लेड़गी मत रहय, न भैरी मत रहय, न अइसे झन देखे। कई झन उसने अइसे देखत हे, कबे वो तोला देखत रहे। एक अंगूर रेंगही तेल मांगबे जी। कइसे? अब इंडिकेटर एती जलत हे, एती जाबे त एक्सीडेंट नहीं होही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हर चीज ला परखथे सियान मन। हव, अब जेकर कोई नहीं रहय, तेकर गांव के ददा भैया बन जाथे। एक झन उसने टूरा रहय गा, अब्बड़ सुंदर। हव, लड़की देखे जाय, ओला झन गोठियाबे कहे रहय, गोठियाइस ते, अउ गोठियाय तहन कैंसिल हो जाय शादी ह। ओ रहय तोतरा, अउ तोतरा बर कते लड़की हे, हम नहीं जान तोतरा मोतरा बर कहे। 4 साल हो गे, वो तोतरा टूरा अउ सियान मन ल किहिस, "ये धाम तलोन बबा कथे नहीं जान, हमर जबान ला काटत दो कहा, झन गोठिया कबे गोठियाई देथा। ये दारी नहीं गोठियाव गा किसे आखिरी बार, अब ये दारी कैंसिल होही, ते जीवन में तोर बर लड़की नहीं खोजन की।" अब गिन एक जगह गा, मोट डांट लड़की, दम्मा दम्मा सही पानी दीस, पाँव परिस, सियान मन कथे जोरदार हे कि लड़की हे। अइसने गरीब घर जाथे त रोपा लगाथे कहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रोपा लगाथे कि सियान मन, हाँ, के बात ला सुनिस त लड़की के ददा कथे, हाँ, जा। हाँ, हाँ, जोहन दास मानिकपुरी की ओर से द्रव्यदान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सियान मन, हाँ, बइठे हे, बात ह ठसी के एक लड़की के ददा कथे, "चाय पानी, नाश्ता पानी बना बेटी," किहिस, अब लड़की चल दिस गा। अब लड़का के, लड़की के ददा ह पूछे लगे ओ टूरा ला, "का नाम हे बेटा तोर नाम?" कहिस, "तोला झन गोठियाबे कहे रहय।" फेर पूछिस, "तोला कथों बेटा का नाम हे?" नीच गोठियाइस गा, अउ नी गोठियाइस तब तो लड़की के ददा कथे, "अइसने में कोंदा मोंदा हे का ददा?" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ कोंदा हे कि त सियान बइठे रहथे, कथे, "कोंदा ओंदा नहीं होय गा।" त कइसे? आज मंगलवार है, हनुमान का वार है, सच्चे मन से जो भी पूजे उनका बेड़ा पार है। आज मंगलवार है, हनुमान का वार है, सच्चे मन से जो भी पूजे उनका बेड़ा पार है। सच्चे मन से जो भी पूजे उनका बेड़ा पार है। सच्चे मन से जो भी पूजे उनका बेड़ा पार है। आज मंगलवार हे बाबा, ये उपास रथे, हे नी? न गोठियाय नहीं, न खाय नहीं कहि दिस गा। ओतकी जुवार छोकरी नाश्ता धर के आत रहय। ए डोकरा का कहत हे, आज उपास रथे, ये खाय नहीं, न गोठियाय नहीं। अतरे अजरहा डोकरा किहिस। भले नहीं गोठियाय कतिस, खवई पियई कार बंद करत हे। सब झन नाश्ता ल झोंक लिन, टूरा ल नी दिन गा। कतका जुवार खाही कथे, दिन बूड़ही आरती करही त खाही। वो टूरा कथे, कतका जुवार दिन बूड़े? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कतका जुवार दिन बूड़े कहिके वो देखत हे। दिन बूड़ी त तो झोंकइस, हाँ, भात गा यहाँ भठेला सटक जाय गा। सियान मन कथे, कइसे करे, खान दे ना, नाश्ता त करन नहीं दे। त जवनहा खवई अउ सियनहा के, ये तोतरा टूरा झेल दिस ददा गा पा गा। अब ये सियान मन थथेलत हे। ओतकी जुवार छोकरी पोरसना धर के निकलिस, अउ जइसे रसोई कुरिया डहा ले निकलिस हे, त गोड़ा डहा ले छुछू निकल गे। छुछू ओ, मुसवा के डुप्लीकेट छुछंदर। अउ गरगर गरगर अइस, तेला टूरा देख डारिस, ओला झन गोठियाबे कहे रहय गा। अउ गरगर गरगर अइस, पतरी वतरी ल नहक नुहका के कमीज भीतरी खुसर गे। अब कमीज भीतरी खुसरही त घुरघुरासी नी लागही वो। वो टूरा उठ गे। तूतू, तूतू किहिस वो, तोतरा हे काला छुछू कही वो। तूतू, तूतू किहिस। अउ तूतू किहिस त भात परोसत रहय ते छोकरी कथे, "तूतू नइ होय, मुतवा ए," अइसे किहिस गा। सियान मन खात रहय ते भात ल पतरी म उलग डारिन ददा। ये तूतू कहाय, ये मुतवा कहाय, सियान मन खाय तेला पतरी म उलगे। एक झन सियान कथे, "कार गोठियाइस यार," कथे, "अच्छा करिस गोठियाइस ते।" नइ सुनत हस? हैं? ये टूरा तूतू कथे त वो मुतवा कथे तेला। ये टूरा तोतरा हे, तइसने वो टूरी घलोक तोतरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दुनिया को बनाना, बना के फिर चलाना, उन्हीं का काम है, बड़ा जोरदार का इंतजाम है। दुनिया को बनाना, बना के भी चलाना, उन्हीं का काम है, बड़ा जोरदार उनका इंतजाम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। दुनिया को हंसाना, हंसा के फिर रुलाना, उन्हीं का काम है। बड़ा जोरदार का इंतजाम है। दुनिया को हंसाना, हंसा के भी रुलाना, उनका काम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। हो, बड़ा जोरदार उनका इंतजाम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे। हाँ, भगवान प्रसाद सेठ 500 रुपये द्रव्य दान संत पाली से, भगवान मनोकामना पूर्ण करे। सोनसाय मानिकपुरी भंवरपुर से 51 रुपये द्रव्य दान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ग्राम देवी देवताओं की जय। उपेंद्र कुमार चौहान, फूलबाई चौहान, केसरी चौहान, बीना चौहान और धनुर्जय चौहान नंद के ओर से 300 रुपये द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दीपक साहू, साईं ऑटो, भंवरपुर, 50 रुपये द्रव्य दान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय होवय भैया तोरे, जय होवय ना, दान के देवैया तोरे, जय होवय ना। जय होवे भैया तोरे, जय होवे ना, दान के देवैया तोरे, जय होवे ना। दान के देवैया भैया, जय होवय ना। दान के देवैया भैया, जय होवे ना। ओ, जय होवय भैया तोरे, जय होवय ना। दान के देवैया तोरे, जय होवय ना। जय होवे भैया तोरे, जय होवे ना। दान के देवैया तोरे, जय होवे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुलसीदास के दिन तिथि धरा गे हे, शनिचर के तेल, एतवार के माइन, सम्मार के बरात। तोरन वाला तोरन, माइक वाला माइक, समियाना वाला समियाना, झालर वाला झालर, रक बिक चक मिक बगा बक। गांव भर के बीड़ी बांची हो, बांच के का बाजा, कहाँ के बाजा अच्छा हे रे? अइसे कथे जाव, संत पाली में की, दोहा गांव हे बाजा। बिहाव बाजा कइसे? कइसने वाला हे? लड़ंग के झरंग वाला? अब बैंड बाजा हे ना? अब बैंड मतलब टेड़गा हो, काला सोच बाज। कइसे? गंधर्व बाजा, डफड़ा, निशान, मोहरी, दमऊ, गोला। वो देवता कारज के बाजा हे। तान के फूंकथे मोहरी वाला मन, जइसने रथे मोहरी। एला देखाय बर धर रथों आजकल। काबर आजकल केसियो निकल गे हे गा। ये नंदा गे हे तेकरे सेती ये दे। ये मोहरी का कहाथे? सोरो रो जाते सार सोहारी कहूं कहाथे मोहरी। अतका सुंदर सो डफड़ा, वो डफड़ा लफड़ा करत, अरे, एक हाथ के मोहरी टिरी टिरी करथस, उहां तोर मौसी जाई रथे तो कहा जाते सार सोहारी दे दी। तो डफड़ा लफड़ा करत हो, डफड़ा का कहाथे? जब भे दी, तब भे खाऊं, जब भे दी, वो कहाथे, अइसे अइसे चढ़ाथे नहीं डफड़िया। तुंहर काम इसने पीटा था। फूट जाही ओकर बबा नी बांचे। अतका सुंदर सो निशान आ गा, त निशान ह जिलेवा बाजा ए दाई हो। अतकी बड़ कन्हिया यहाँ पर निशान ल बांध देबे वो, ओ रेंगत अथे अइसे। मोला त कष्टुटी हो हे भैया के। 10 किलो के मेलथल जुलई काला बरोबर रेंगी। वो निशान कथे, "अरे, हमू बाप के बेटा न कोई कमी नहीं हे।" एक हाथ के मोहरी टिरी टिरी करथस अउ डफड़ा लफड़ा करत जब भे दी तब भे खाऊं कहिके। बिहाव घर में मांग के खाना पड़थे मिस्टर, नी भूख मर जाबे। त निशान का कहाथे? गोंज गोंज के खाबोन कहाथे। तान तान के मारथे नी निसनिया। अउ ओतका जोर से मारबे त पिरही नहीं। चल तो एक चमेटा बजनिया ल दे दे, बकला उधर जाही हो। का जोर से मारबे त नी पिरही, पिराथे। वो निशान रोथे, कइसे कथे? "मर गेंव ददा, मर गेंव ददा," कहे वो निशान। अब मर गेंव ददा कथे, तेला चुप कराथे वो निसनिया। एक हाथ के चमेटा ल छोड़ दिही, अउ कोहनी ल मढ़ा दिही। अब कइसे कही? चुप, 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 चुप कथे, मार तो डारे हे, तब काला चुप करा। अतका सुंदर सो टिमटिमी, दमऊ गा, अब्बड़ डिंगरा, ओला बजाने वाला तक डिंगरा। नी दमऊ वाला देखबे, टोपी लगही, चश्मा पान दबही, टाई कसी, बेल्ट लगही, जूता मोजा, पछत्था जवान, अब बांधे कतका बड़, अतकी बड़। ओ कहात रथे कइसे? लुरु बुटु, लुरु गुटुर, वो शुरू कर रथे दमऊ वाला। अब एक ठन अउ कथे, कइसे? जतके बेर दिही, ततके बेर खाहूं, झिमझाम देख के मड़वा म चघ जाहूं कथे। अउ सही बात हे, सब बाजा ल एक तीर में राख दे, अउ दमऊ थुनिया म टांग दे। काबर? कुकुर माकर लेग जाही। अतका सुंदर से एक गोला हे गा, ते गोला सियान हे, ये गोला कथे, देखो जी, राजा घर के बाजा हे भइया, गड़बड़ नइ करना हे। ते गोला का कहाथे? अइसन झन कर, अइसन झन कर, ये कहाथे, अइसन झन करो, नइ संगीत बिगड़ जाय। तब तब पिछोरी धोती पहिरा दी, अउ तेल हरदी चढ़ाथे काका, तुलसीदास महाराज के। एका तेला चढ़ गे, एका तेला चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलारू तोर बादन कुम्हलाय। एका तेल चढ़ गे, एका तेल चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलारू तोर बादन कुम्हलाय। ओ दुई तेला चढ़ गे, दुई तेला चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलारू तोर बादन कुम्हला। दुई तेल चढ़ गे, दुई तेल चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलारू तोर बादन कुम्हला। सुंदर तेल हरदी चढ़ाए लगे, अइसे अइसे माता मन अछरा दे, जियत हन ते अछरा नइ देबो या कहि दे। मान ले तुलसीदास हे, मोर थोरे बनही वो। ओ नेवतहार हे, कोन जनी जनगणना म नाम नइ हे कर। अब मैं पूजा करे हंव, कोई धर्म काम होथे त पूजा होथे नहीं। गजाननं भूतगणादिसेवितं, कपित्थजम्बूफलचारुभक्षणम्, उमासुतं शोकविनाशकारकम्, नमामि विघ्नेश्वर पाद पंकजम्। 11.25 रुपया गौरी गणेश में समर्पयामि। ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी, भानु शशि मंगलम बुधस्य, गुरु शुक्र शनि राहु केतु, सर्वे ग्रह शांति करा भवंतु। 101 रुपया नवग्रह देवता म समर्पयामि, स्थान देवता तोरन मातृका, अइसे तइसे करके 400-500 समर्पयामि। कई झन बाम्हन देवता बर घुसिया जथे, एला झन बला हुआ अब्बड़ चढ़वाथे कहे। तोर ददा के लागत हे भगवान फोकट हे। कइसे? सगा थे तेकर बर कइसे व्यवस्था करथे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर मंगल गान गाए लग गे, चलो चलो जल्दी बरात जाना हे। तब तो धोती शेरवानी बंगाली अइसे वाला मऊ, अइसे पानी वानी पीए बर टारबे नहीं तैया, बड़ सुंदर हे, देख न देख रे। दूल्हा ल देखे बर तरसना चाहिए, अइसे वाला मउर बांधना हे। त गा, त आजकल कहाँ पाबे, न धोती पहिरे, न बंगाली, न अइसे वाला मउर नहीं, त कइसे सफारी सूट बड़वा बड़वा। अउ खोसरा लगा दिही, अउ राखी अतकी बड़ मउर यहाँ कनपट में हाथे। त कइसे मउर सौंपही? अइसे बंधाही सौंपत बनही। झपिया के लुगरा, अउ हाथे में तेला। झपिया के लुगरा, कनपट ला। त मार खाए बर दूल्हा बनत हे सजरहा। वो तो गाना बने हे वो। तब चेहरा छुपा के रखना, डोली सजा के रखना, मैं तुझे या गोरी आएंगे तेरे सजना। तब शाहरुख खान अउ काजोल के सब तो टीवी मोड़ा दे, काला नहीं जाने। बने चीज के अनुसरण करो। पहली गाना, तेरे मन की गंगा अउ मेरे मन की जमुना का, बोल राधा बोल संगम होगा कि नहीं, ये पहली गाना। कइसे? ते रामायण में गा दे, कोनो नहीं बोले। अउ अब के गाना ते बोले सकस ना सुने सकस। भगा के ले जाओ, मार रो घालो। कतेल भगा के लेगही तेला। कइसे? उसने शुरू करे हे गा। एक ठन अउ चलत हे अभी। वो टूरी मन चुप्पे चुप कमरा म सुनात हे। मोला ले जा भगा, कनपट कनपट ल दे ओला। ओकरे बर तोला पढ़ाए लिखाए हे, बढ़ाए पुढ़ाए हे, दई ददा, भागही कहि। कइसे? मोबाइल देत हो त कम से कम ओकर संस्कार बिगड़े मत, अइसे मोबाइल धरा ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जब ले मोबाइल आहे सब गड़बड़ हो जात। वो जब ले टीवी आहे सब डोकरी बिगड़ गे। हाँ, एला बेस मत कर, माइक वाला, एला ट्रेबल कर। जब ले टीवी आहे नहीं, हाँ, तब ले जम्मो डोकरी बिगड़ गे। हाँ, वो टीवी मोड़ा दे रथे भाई, डोकरी दई मन। डोकरा बबा कहाथे, "चल ना वो भात देबे कर।" रहा ना, एक भाग बाँचे हे। काय हे? साथिया साथ निभाना कथे, तोर दुख हे। वो टीवी नहीं भाई, डोकरा नहीं भाई, कथे। अउ जब ले मोबाइल आहे, बहू बेटी बिगड़त, घर वाला ला, अउ खाय ल दे दी, जवान बहू मोबाइल धर के छत में चढ़ गे, मइके फोन करत हे, "हेलो, क्या सब्जी है?" अब ये चिल्लात हे, "दार देना।" या, वो भीख मंगा हे वो, ओकरे दार, ओकरे घर, ओकरे घर वाली। तो वक्त के हिसाब से काम करो। मैं नहीं कहा टीवी मत देखो, मोबाइल उपयोग मत करो, अब विज्ञान के जमाना हे, करे चला गई, लेकिन समय में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वक्त इंसान को हैवान बना देता है। वक्त इंसान को हैवान बना देता है। वक्त इंसान को भगवान बना देता है। वक्त इंसान को भगवान बना देता है। वक्त इंसान को क्या क्या ना बना देता है। वक्त इंसान को क्या क्या ना बना देता है। वक्त इंसान को शैतान बना देता है। वक्त इंसान को शैतान बना देता है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में जिला सहकारी केंद्रीय बैंक भंवरपुर के श्री सुरेश पटेल, हाँ, सहान के ओर से भगवान के चरण कमल में 500 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो, चलो, जल्दी बरात जाना हे। त गाड़ा बइला म बराती चले लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गाड़ा बइला, कइसे? हमन चलथे तेला गाड़ा कथन। कबीर जी एक दिन बोले लग गे, कइसे? कबीरदास, चलती को गाड़ा कहे, औंटा को खोवा, सही को बही कहे, देख कबीरा रोवा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गाड़ा काला, सही मायने में गाड़ा काला कहना चाहिए, जे एक जगह स्थायी रूप से गड़े हे, ओकर नाम गाड़ा होना चाहिए। त चलथे तेला हमन गाड़ा कथन। औंटा को खोवा, एक कढ़ाई दूध ल औंटा दे अउ खोवा मिठाई बन गे, तेला खोवा कथन। खोवा मतलब खो जाना। वो तो साबुत परे हे का सबो ह? कइसे? सही को बही कहे, व्यापारी मन बही खाता राखथे, ओमे सही सही लिखाए रथे। कोन ला पइसा देना हे, कोकर से लेना हे, हिसाब किताब ह पूरा रही ओमे सही, अउ वो सही रही त तो ओकर दुकानदारी चलही, अउ ओकर नाव का नाव धरे हे, बही खाता, अउ वो बही हो जाही त तोर दुकान चलही। सही को बही कहे, देख कबीरा रोवा। कइसे? तो गाड़ी बइला म बराती चले लग गे, गंडकी नदी पार करिन, अउ वो पार गिन तब स्वागत करिन, विधवा माता रहय गा, गरीबी परिस्थिति, ब्राह्मण शादी हे, सुंदर स्वागत करिन। हाँ, धर्म टीका म बइठार दिन तुलसीदास अउ रत्नावली। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। धर्म टीका होय लग गे। कोन तोर टीका ए नोनी, अचहर पचहर वो, अचहर पचहर, कोन तोर टीका ए धेनु गाय, आवो मोरो दाई, कोन तोर टीका ए धेनु गाय। कोन तोर टीका ए नोनी, अचहर पचहर वो, अचहर पचहर, कोन तोर टीका ए धेनु गाय। आवो मोरो दाई, कोन तोर टीका ए धेनु गाय। आवो मोरो दाई, कोन तोर टीका ए धेनु गाय। सुंदर टिकान होइस हे, टिकान होइस ओकर बाद भांवर, ओकर बाद बिदा करे लगे, बेटी, जा आज ले पहुना होगे, कर ले सिंगार ओ बेटी, जाबे ससुरार वो, अंगना में आए बराती, जा जा मोर बेटी, अंगना में आए बराती। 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 सुंदर बिदा करे लगे, रत्नावली बिदा करत हे, माता मन रोए लगे गा। तब बेटी बिदा करथे, त सबले जादा कते रोथे वो? मुड़े ला डोलाव पथरा हो। सबले जादा कोन रोथे? मोसा। कोन मोसा कथे ते? मोसा रोही कहीं आय, मार गारी खवा दो कहीं। कइसे? सबले जादा कोन रोथे बेटी बिदा में कथे? महतारी, महतारी रोही, फॉर्मेलिटी हो, नी रोय। वो एक के कनी आय, दुल्ही दुल्हा निकली। मैं का करूं बेटी? दांत ओंट ला चाबत हे गा, 108 गाड़ी बलाव कहीं। कइसे? अउ दुल्ही दुल्हा डेरोठी बाहर निकलही नी, तहन तुम टांग उठ जथे। सगा मन ला कहत, "रमेसरी, रोटी पीठा सकलो नइ कहा। अई नहीं। लान दाई सरसों तेल लान दरर के, हाँ, या। ओला रोटी के दुख हे, तुम बेटी के दुख हे। कइसे? हाँ, हमू त पर घर ले आए हन, पर घर जाते कर बर का रोना। कइसे? बेटी बिदा करथे त कोन ज्यादा रोथे? पिता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भले ओकर आंसू दुनिया नहीं देखे, लेकिन बेटी बिदा म पिता रोही नहीं, त 36 टुकड़ा हो जाथे हृदय गा। दुनिया भले ओकर आंसू नहीं देख सके। कइसे? हाँ? त तो बेटी माई मन मा पिता के गर्व करथे। हाँ, बड़ प्रेम माता मन, हाँ, बेटी मन बर पिता के। हाँ? त गा कहीं बात हो जाही नहीं तो झगरा म तैयार हो जाथे माता मन। मोला लुटुर पुटुर बेटी समझे? हमू बाप के बेटी आन। अरे आन रे भीतरी डहर कथे, नहीं जान तो डेरोठी नहीं खूंदा। हमू बाप के बेटी आन। माता मन झगरा होथे, बाप के नाम लेथे। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, दानिश, नंदीश अउ संदीप के ओर से द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ओम प्रकाश साहू, हाँ, भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अंजना चौहान पोड़ापाली से 50 रुपया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, तब माता मन के पिता, हे नी, ज्यादा प्रेमी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बेटी बर, हे नी, हाँ, बेटी बर, हाँ, पिता मन अब्बड़ प्रेम करथे। बाप के दुलौरिन बेटी अउ महतारी के दुलौरा बेटा। इमन बाप कसम खाथे, हमन झगरा होथन तब, हे नी, दई कसम खाथन, माँ कसम रे, का समझथस कथे। कहीं झगरा हो जाही नी ते उत्ते दई कसम खाही, एक कनी करा के बता, इतना ठोंकहूँ कहत रथे। माँ कसम कही जो, त महतारी के दुलौरी बेटा, अउ महतारी, हे नी, हाँ, बाप के दुलौरी बेटी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर लेवा के लानिस रत्नावली ला, तब तो गाँव के मन स्वागत करे लगे माता मन। बहू आथे कलश राख दे, कलश। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नावा नेवा नी आथे त कलश नी राखथो वो। बहू आथे त जीवन में एके घांव शादी हो कही ता, अउ वह 17 झन ला बनात रही, तो उंडाते थोरे रही बाबा। वो एक घांव आथे तेकर बारे हो। सुंदर गृह प्रवेश करवाई, दाम्पत्य सूत्र जुड़ गे। हाँ, रत्नावली पति के सेवा करे बर दूध के गिलास धर के तुलसीदास कर चले जा सेवा करे बर। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। गाँव न वो पति बरे, अब जेनी गई समझ जाओ, ओकर घर वाला सने झगरा होहे कहे। हम समझ जाबो। हाँ, यहू मन देखत हे, हाँ, समझ गे तोर देखत हे तेला। अब वहू अजमात रहत रे, भजथे धुन नी भजे, हमार घर के हे कहे। हाथ ऊपर सब ला ताली बजाना, जेनी टांगही तेन मोला बताहू। हाँ, तुम ही में काय, चुप रह। ते बोलबे त मैं बंद कर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो। हाँ, उसन नहीं, तुमन तो वहाँ कहीं सांप निकाली के सही फट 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 करत। भजन हो, भजन गाते हुए बजाना है भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रत्नावली पति के चरण सेवा करत हे, नारी बर एके ठन धरम, एक ही धरम अउ एक व्रत नेमा, काया बचन मन पति पद प्रेमा। पति चरण कमल में सेवा करथे, ओला सती नारी कथे। गोड़ हाथ लगड़े करो कहा तुमन ददा मन के, त कहाँ पाबे आजकल? वो तो पहली अपने दम मोरदार थे, पहली पति ल भोजन दो, तेकर बाद तुमन ला खाना हे। त नहीं ददा, पहली अपने दम मोरदार हे। एको कनी देरी होगे खाए पिए के बेरा, तो वहाँ गली में निकल जाथे, मुड़ायल के देखत रह, कमाए धमाए बे, खाज के जुआन घुमात रथे कहे। अब गली में चिल्लाबे, ते एको झन अउ निकल जाथे। अरे कोन ला कथस दीदी, कथे, "उही तोर बड़े, उसने चे बहिनी, हमरो छुछुआत ही नहीं आए।" साखी गवई होगे, भड़ंग ले कपाट ल दिही, एक थारी निकालथे, अउ दमोरथे, खाई खाई संखरी लऊ लगा दी। आबे करी बिचारा ह। हेर तो कथे, जा न ओकरे घर पहुंचबे, खाए पिए के बेरा ल नी जाना। अरे हेर ना वो, संगत साथी में सब ल बइठे लागथे, कइसे करबे? अउ हेरी दिही त सुत जथे, खाए ल नी देस दिया, कथे लइका ह रोवत हे, नी देखत हस, आधा रात के लइका रोही जी, सुत गे हे ते। ओला खाए ल नी देना हे, तब कइसे करबे? का नाम? घटोत्कच हे का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? त पहिली पति ल भोजन दो, नारी चरण सेवा करो, नारी बर एके ठन धरम। कइसे? हाँ, अउ पहिली पति ल भोजन। हाँ, एक दिन देबे तहां तो जान डारबे, अतका कन खाथे कहे। बिहान दिन ना कतका कन दे दे, अउ जादा देबे त बचाबे करही। अउ बचा दिस पति जूठा प्रसादी, उही महाप्रसादी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, उमे हेर अउ खा, पति जूठा प्रसादी, महाप्रसाद। बने पति के भई, देवता पति के। तोला देवी समझत हे, अपन देवता के बरोबर हे, तेकर जूठा प्रसादी। कइसे? हम मन मउहा ल पी के लार माल टपका हे, तेला थोरे खाबे। ओ त जरहा पति हो। नहीं, कुड़ेरा वाला कही दे, त मंदवा के जूठा ल थोरे के हो बाबा। बने पति हो। आजकल तो अइसे समय हे, काकरो जूठा ल कोनो ल खानाच नहीं। अब ते कोरोना मरत हे, त ओला थोरे मारबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? रत्नावली, हाँ, के प्रेम में अतका, हाँ, आसक्त हो गे तुलसीदास, त भजन कीर्तन ल भुला गे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रोज दिन राम कथा कहय, तेला भुला गे, जब ले शादी हो हे, हाँ, वो घर में खुसरे ते नी निकले ददा। गांव के मन कहय, अब तो रंधैया गढ़ैया आ गे जी, अब महाराज बने कथा सुनही, अइसे कहय। वो कथा वथा ल भुला गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भजन बिना तो नहीं तरे रे, भजन बिना तो नहीं तरे रे, मानुष तन चोला रे तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम, तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम। भजन बिना तो नहीं तरे रे। हाथ ऊपर। हाँ, बइठ ना बाबा, बइठ। पाछू मन काला देखे। भजन बिना तो नहीं तरे रे, मानुष तन चोला रे तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम, तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम, ओ तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम, तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुलसीदास राम नाम ल भुला गे, अब माया के आसक्ति में फंस गे ददा। देखो, भगवान के दो नारी, एक के नाम भक्ति अउ एक के नाम माया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दू झन नारी हे, त भक्ति रथे तेकर कर भगवान आथे, अउ माया रथे त भगवान दूर जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त ओतका दिन ले भक्ति नारी रहिस हे, अउ जब ले रत्नावली शादी हो गइस नहीं, त माया झपा गे ददा, अउ माया झपई तहान, हाँ, भगवान से दूर हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अतका आसक्ति ते 2 साल तीजा नहीं भेजिस रत्नावली ला। कइसे? तुलसीदास, तुंहर घर के मन भेजथे नहीं, हुलसी मन ह। तीजा वो, मुड़ी तक ला नहीं डोलाव। तीजा जाथो नहीं कथे। हाँ, बने ददा तुलसीदास। वो 2 साल ले तीजा नहीं भेजिस। हरी सुखाय गा ओकर सारा। हाँ, भांटो कहे, दीदी अउ भांटो, हमन छत्तीसगढ़ के। वो जीजा कथे ते मोर नी सुहाय। जे शब्द मारथे नहीं तेला बोलबे जी, जीजा, जीजा, नी जियाय, मरही। तोर बबा नी बांचे। जनम ले हन ते मरे बर जनम ले हन का? कइसे? त हमन जान सुन के कहत हन, जीजा, जीजा, नी जिए, सही कही नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दीदी अउ भांटो, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भांटो कथे काय जी, तीजा ले बर आंव भांटो अउ ठेठरी ह झोला म परे हे कथे, ए, फालतू बात मत कर रे। गरवा ल कोन बांधही रे? हम एक सरवान ते हे। नी जाय, फालतू बात मत। सबके बहिनी बेटी तीजा म आही जी, त हमला भेजते नहीं, नी भेजे। चल, चल, फालतू बात मत कर। 2 साल ले रत्नवाली तीजा नी भेजिस गा। तीसरा साल तीजा पोरा के समय रहत हे, फेर अइस हरी सुखा। त तुलसीदास ह गांव डहर घूमे ल गे रहा। रत्नावली ल कथे, "दीदी, मैं तोला तीजा ले बर आए हंव।" कथे, "तेच जानत हस भइया, तोर भांटो नी भेजे, अउ ओकर आर्डर के बिना कइसे जाहूं?" "दीदी, एक काम अउ दूज कारज लेके आए हंव।" "कइसे?" "महतारी के तबियत खराब हे, ये दारी ते नी जाबे त ओकर मुख ला देखन नी पाबे दीदी, ते सोच विचार ले, भांटो ह तो इहिंचेच रही, महतारी के तबियत खराब हे।" कइसे? अउ उसने किहिस त तो धर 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 रो डारिस गा रत्नावली। कइसे? अरे महतारी के तबियत खराब हे कहिस, कते बेटी चुपे रही? कइसे? मइके के अब्बड़ दुख, मइके के किरहा कुकुर नोहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, अब्बड़ लगाव पहिली के माता मन ला मइके से। काबर? बिदा करे तो संदूक पेटी ल धर के, वहाँ गांव के बहिर में निकले हंव बिदा करे। गांव कोनो ल देख डारे नी, त नींदत कोड़त रहते, हपटत गिरत आ जाय। हाँ, माता मन, "ये गा, ये गा, रुक ना गा।" अइसे कहिके रुके, पांव परे, "हमर बाबू ल बलाइस कबे यही कही।" कइसे? "हमर बाबू ल बलाइस कबे, हव बहिनी कहि दो।" नींदत कोड़त रहते, दौड़त आ जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कई झन धोखा हो जाथे बिचारी मन ला। हमर राजिम, हाँ, मैं जात रहन मोटरसाइकिल में ओ दारी गा, अउ निंदई कोड़े के समय, अउ कोन जनी वो का समझिस ते, हाँ, हमन मोटरसाइकिल में जात रहन त चिल्लाइस ओ छोकरी ह, "ये भांटो, ये भांटो" कर। अरे, हमन कति सारी निकल गे ददा कहा। अब दोनों झन दौड़त आइन पति पत्नी। आइस अउ नी देखिस ने, टपाटप पांव परिस, अउ देखिस त, "आई, ये नी होय दई" कहा। हाँ, नी होय कहिके अंते मुंह करिस तहन ओकर घर वाला खुसर के, "घर चल ले, ले चल। जन जन ल भांटो कबे" कहा। हमन केहेन मारबे पीटबे झन रे भइया, चेहरा सकल ह मिलथे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कई झन बपरी मन धोखा घलो खा जाथे। प्रेम से बोल शीतला मैया की जय। रत्नावली कपड़ा लत्ता धरिस अउ हरी सुख संजात हे। परोसी ल बता दिस, "बहिनी, महाराज आही त बता देबे ओकर मइके गिस हे कहिके, महतारी के तबियत खराब हे।" हाँ, चलते चलिस। अब ये तुलसीदास घूमत हे ददा नगर डहर। तब जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा, जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा, सुबह शाम बोल बंदे कृष्णा कृष्णा कृष्णा। जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा, जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा, सुबह शाम बोल बंदे कृष्णा कृष्णा कृष्णा। सुबह शाम बोल बंदे कृष्णा कृष्णा कृष्णा। हरि नाम प्यारा प्यारा, कृष्ण नाम प्यारा प्यारा। हरि नाम प्यारा प्यारा, प्रभु नाम प्यारा प्यारा। मन का मिटे अंधियारा, बोल कृष्ण कृष्णा। मन का मिटे अंधियारा, बोल कृष्ण कृष्णा। सुबह शाम बोल बंदे कृष्णा कृष्णा कृष्णा। सुबह शाम बोल बंदे कृष्णा कृष्णा कृष्णा। ओ सुबह शाम बोल बंदे कृष्णा कृष्णा कृष्णा। सुबह शाम बोल बंदे कृष्णा कृष्णा कृष्णा। ये घूमत फिरत तुलसीदास आथे, सुबह शाम बोल बंदे कृष्णा कृष्णा। संकरी लगे रहा, संकरी ल देखिस तब तो चिल्लाय लग गे, "रत्ना!" कथे, "कहाँ के रत्ना? वो तो खसक गे।" "ये रत्नावली।" परोसिन कथे, "महाराज, बोरोर बोरोर झन चिल्लात हस। रत्नावली कहाँ गे?" कथे, "ओकर मइके गे हे, ओकर भई ले लाय रही तब।" कथे, "मोर बिना पूछे चल दिस, त महतारी के तबियत खराब हे त नी जाही, मरे जी एक जन पूछत रही तोला।" बइठ गे तुलसीदास गा, वो संकरी ल तक निहेरिस। संझा के बेरा बइठे हे, "रत्ना, तोर बर घर ह चाबे बर कुदाथे, वो तोर बिना कहा।" वो संकरी ल निहेरिस। बादर गरजे लग गे ददा, सावन भादो के महीना, तब सावन आयो रे, बरखा लायो। गाव ना, पुराना गाना हे, ओल्ड गाना। सब झन सीखे रहू तब लइका मन, तहू मन सुनहू। हाथ ऊपर जोरदार, सब ल ताली बजाना। सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। बोई बोई चलाथे फुहार, सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। गड़गड़ गड़गड़ बादर गरजे लगे, पानी बरसत दादा, चिड़ी ढा। बादर गरजे लग गे, बड़ पानी गिरे पहिली। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गंडकी नदी पूरा आगे दादा, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गंडकी नदी पूरा आगे, अब पूरा चलत रहा। हाँ, रमझम रमझम पानी बरसत हे, बादर गरजे लग गे दादा, चिड़ी ढा। तुलसीदास संकरी ल निहेरे हे, रतना, तोला तोर से मिलना जरूरी हे। ये घर आ जाबे बर कुदाथे वो तोर बिना कहा। मोर जाना च पड़ही। तब तो आधा रात के निकले लग गे तुलसीदास। कहाँ? अपन ससुरार जाए बर। तब तुलसीदास चले ससुररिया आधी रतिया। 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 आधी रतिया हो, आधी रतिया, तुलसीदास चले ससुररिया आधी रतिया। तुलसीदास चले ससुररिया आधी रतिया। गड़गड़ गड़गड़ बादर गरजत हे, चिड़ी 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 चिड़ी, हाँ, बादर गरजत पानी, गंडकी नदी पूरा आगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जा खुसर गे पानी में दादा, अतका पानी। तब कनिहा भार, उहाँ ल अतका हो गे, छाती भार, उहाँ ल गला भार, उहाँ ल मुड़ पुलते बाबा, मैं तो बूड़ के मर जाहूँ बाबा। रतना, मोला जाना हे, कइसे करों? कइसे नहाहूँ पार? हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे तोर करांव रतना? कहि देखत हे, ओतकी जुवार बिजली चमके लग गे दादा। अब बिजली चमकिस ना, त एक ठन लाश बोहात आत रहे, मुर्दा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब मुर्दा ल बिजली में चमके देखिस हे, तब तो कथे, "वाह रतना, जइसने मैं तोला प्रेम करथों, तइसने तहूँ मोर बर मया करथस वो।" तब तो डोंगा भेज देहस कहत हे, एकर आँखी फूट गे रिहिस होही गा। वो मुर्दा हे तेला नइ जानतिस। कइसे? उल्लू को दिवस न दिखे अउ काग दिखे ना रात, कामी आदमी अंधा हे, दिवस दिखे ना रात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उल्लू ल दिन मान नइ दिखे, कौआ ला रात कन नइ दिखे, अउ कामी आदमी अतका अंधरा हे, ओला दिन मान दिखे ना रात दिखे, ना बहू बेटी दिखे, ना नत्ता गोता दिखे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो लाश ला ध्यान नइ हे ओका, ओला खोटला हे कहत, डोंगा हे कहत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लाश कोनो बने दिखही? कइसे? अरे इज्जत सम्मान से मरत तेला देखबे, फांसी डोरी होथे तेला अउ झन देखे। हम भोगे हन तब कहत हन। पढ़त रेहेन गा, एक झन नंदू डोकरा फांसी हो गे हमर गांव। अउ झूलत रहय वो। फांसी होय रहत हे, हम मन चल देन, जोरदार झूलथे यार कहत हन। अउ देखे जुवार बने लागी, खा पी के सुतेन ततकी जुवार पता लगिस ददा। मैं 5 दिन ले नइ सुतेंव। उ दिन ले नइ देखों, ते झूलत रह रोगहा, दूसरा के नींद खराब करबे कहे। तब अब वो माटी देवारी ते ह, अब पूरा म बोहात आत हे, तेला तुलसीदास का डोंगा हे कहे, अउ ओला झोंक डारिस, ओकर ऊपर बइठ गे, अउ नदिया के ओ पार नहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मुर्दा में देख, धन ओकर हिम्मत ददा। भरे पूरा में, पूरा बढ़त हे, तेमे लाश ऊपर बइठ के, ओ पार नहाक गे, अउ तीर के अउ तीर आतिस। वापसी में काम आही कहि। वो बस सही से नइ होही गा लाश। कई दिन ले माटी देवारी से, 1 घंटा होथे, मरथे, बदबू करथे। कइसे? त ध्याने नइ हे ना। कइसे? हाँ, जे नारी के, हाँ, सुंदरता में आसक्त हे, ओला मुर्दा काला दिखही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अइसे कोई चीज में ज्यादा आसक्ति करे के नइ होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब उहाँ घर में चल दिस, अब घर में गिस हे, बादर गरजत हे जी, अब्बड़ ठंडा, पहिली अब्बड़ पानी गिरे धुक धुक के। हाँ, रमझम रमझम पानी बरसत हे, पहिली अब्बड़ ठंडा। ये पैंती जी लेवा परत हावे जाड़, नाक सनसनावत हे, दांत किनकिनावत हे ना, डुबुक डुबुक डबकत हे चाहा के पानी, अतेक बाटू नइ पूरे अउ डार दे पानी। पहिली सिरज के दूसरा घर चाहा पिए जाय आदमी, सियनहा मन कहाँ जू कहे, हाँ, आत रे डार पानी ला। शक्कर वक्कर नइ डारना हे, पानी ला अउ डार देव। शक्कर न दूध दिखे, लाल लाल पानी, ओठर भसकत हे फुटका चानी, लरम लरम खटिया अउ गरम गरम गोरसी, अइसने में कोन जही किरवई अउ बोरसी। तरी धार गोरसी लगाए पहिली डोकरी मन खटिया में अउ गोदरी, हव, गोदरी कथरी, जे नावा रथे ते गोदरी हे, अउ जे चिथरी चिथरी हो जाए रथे ते कथरी। अउ दोलगा खटिया, अउ तरी धार गोरसी, अउ में बाउंड्री बाहर नहीं हो सकत हे। दोलगा खटिया में एती लहुटबे त बीचेच में, ए धार लहुटबे त बीचेच में। कइसे? अउ नावा गोदरी अउ ताने वाला खटिया रही नहीं, तेमे बाउंड्री बाहर हो जाथे। नावा गोदरी जठा अउ सूत जा, वो गोदरी अंते हो जाही, आदमी अंते हो जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब्बड़ पहिली तरी धार गोरसी लगाए, नाती नतरा सुताए, डोकरी ढाकरी मन कांचा हो जाए त सुखा जाए। अब लइका थोरे उठी यार, समझ जा ना काय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रत्ना वाली चिल्लाय लगे, "ए रत्ना, रत्ना।" वो तो पानी गिरत हे, कहाँ उठे? फेर बादर चमकिस ददा, चिड़ी, तब बिजली चमकिस ना, तब खिड़की डाहर देखिस त एक ठन डोर सांप लामे रहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, बड़े जान सांप, ए पाखा ल वो पाखा लामे। हाँ, छंदन बांधन सांप, डोर सांप कहे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रत्ना, तइसने मैं प्रेम करथों, तइसने तहू करथस ओ। ऐनी, नदिया में डोंगा ल भेज दे, अउ कपाट लगे रही, नींद पर रही कहिके, खिड़की में डोरी ल बांध दे, सीधा ले ही कहिके, वो सांप ल धर के चघ गे ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब पठवा डहर ले कूद के रत्ना वाली सुते हे तेकर मुड़सरिया में जाके बइठ गे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रत्ना वाली सुते हे तेकर मुड़सरिया में बइठे हे। हाँ, वो पार डोकरी माता सुते हे, ए पार ओकर भाई, बीच में रत्ना वाली, अउ रत्ना वाली मुड़सरिया में बइठ के अइसे ओला छुए लग गे गा। भाई नींद परे हे, कइसे? हाँ, नाक बाजत हे, काकर? हरी सुख के, छोकरा मन के अब्बड़ नाक बाजत। घटारारा भरार, घटारारा भरार कहे। तब सब गारी देथे माता मन, कई झन तो केचक देथे, अइसे नहीं सुतस, घटार घटार करत हस। कमा धमा रबे दई, एकर घटारारा फरारारा मारत रबे कहे। कई झन कथे, एकर नाक में पोनी ल गोंज तो रे कथे। अरे पोनी ल गोंजबे त कति सांस ली वो, मर हर जही ते। कइसे? अउ डोकरा मन के जादा बाजथे, काबर उनकर नाक ह घोला जा रथे। डोकरा मन के जादा बाजही, घटारारा भरार कही। अउ जवनहा मन के अटकथे, अइसे करही जवनहा मन। अउ तुमन झन हंसो, तुहरो नाक बाजथे। हमीच मन बदनाम होबो जी, हमर सिंगल पॉइंट हे, इनकर डबल पॉइंट हे। माता मन के दू किसम के बाजथे। पहला नंबर के कइसे बाजही? माता मन के हे, सिनी पीटी, सिनी पीटी कहिथे गा। अउ दूसरा नंबर के संगीन वाला हे, काबर? एमे फूली, एमे नथली, हाथे महू त कति ल हवा जही। छेकानी जथे, वो बारीक वाला हे, वो कइसे कही? सी, सी कथे। हमर हाईवे रोड हे दादा, पल्ला भागथे गाड़ी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रत्ना वाली के सिरी ल छुए लग गे, भाई नींद परे, अउ नींद परे त कोनो ला अचानक छीबे त डर नहीं हो जाही गा? उठ गे रत्ना वाली हा, चोर, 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 चोर किहिस नहीं, तुलसी कथे, चोर नहीं हों, तुलसी हरों तोर किहिस ओ। मार गारी खवाबे का मालिक, ते कइसे अतका रात में भरे बरसात में? रत्ना, तोर बिना मैं नहीं रह सकेंव वो, त नदिया नरवा पूरा हे। कथे वाह, ते तो डोंगा भेजे रहे, डार दई, हम कहीं नहीं भेजन। चल तो देखाहूं कि जाके देखथे, ते लाश बजबजात हे गा। तब देखिस रत्ना, बदबू करत हे, घुच कोरोना हो जाही कथे। तैं में चेक के आए त तोला नहीं होइस कोरोना? तमाशा गोठियात हस। ओतका जुवार ले नहीं बस सही, त ओतका जुवार ले ध्याने नहीं रहिस ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कपाट तो लगे रहिस ओ, कति ल आए घर में? कथे वाह, ते तो डोर बांध दे हस ओ, खिड़की बर ले आही कहिके। डार दई, हम कहीं नहीं बांधन। जाके देखथे, तो बड़े जान सांप। ते देखना सांप निकले हे, अंते ल देखथस। कूदे रत्ना, सांप चाब दिही कथे, तैला झूल के चघे ते दोकहा सांप तोला नहीं चाबिस। अभी सों सों करत हे। मालिक, धिक्कार हे तोला, जे हाड़ा मांस के पुतला बर अतका प्रेम करे। कइसे? मन ही राजा, मन ही प्रजा, मन ही पक्का दूत, हरि भजन को गाइए, यह मन का प्रतीत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अतका बड़ ज्ञानी होके मन ल नहीं मना सके महाराज। कइसे? मनैया होते त मनातेंव तोला, चेतैया होते त चेतातेंव रे। मनैया होते त मनातेंव तोला, चेतैया होते त चेतातेंव रे। मनैया होते त मनातेंव तोला, चेतैया होते त चेतातेंव रे। मनैया होते त मनातेंव तोला, चेतैया होते त चेतातेंव रे। ज्ञान गंगा में लेके तोला रे मन नहा देतेंव ना। ज्ञान गंगा में लेके तोला रे मन नहा देतेंव। या। तुमन तुंहर छुट्टी हे वो, ताली ला बजाव दाई ददा हो, सब ला बजाना हे। ज्ञान गंगा में लेके तोला रे मन नहा देतेंव ना। ज्ञान गंगा में लेके तोला रे मन नहा देतेंव ना। घोड़ा होते त लगाम लगातेंव, हाथी होते ते अंकुश दिखातेंव। घोड़ा होते त लगाम लगातेंव, हाथी होते त अंकुश दिखातेंव। घोड़ा होते त लगाम लगातेंव, हाथी होते ते अंकुश दिखातेंव। घोड़ा होते त लगाम लगातेंव, हाथी होते त अंकुश दिखातेंव। बन के मोहतिया तोला रे मन, बन के मोहतिया तोला रे मन, बन के मोहतिया तोला रे मन, गंगा में नहा देतेंव ना। ज्ञान गंगा में लेके तोला रे मन, नहा देतेंव ना। ज्ञान गंगा में लेके तोला रे मन, नहा देतेंव ना। ज्ञान गंगा में लेके तोला रे मन, नहा देतेंव ना। ज्ञान गंगा में लेके तोला रे मन, नहा देतेंव ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मन ही राजा, मन ही प्रजा, मन ही पक्का दूत, हरि भजन को गाइए, यह मन का प्रतीत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अतका बड़ ज्ञानी होके ते मन ला नी मनाय सके महाराज। हाड़ मांस के पुतला बर ते प्राण ला सौंप के आगे, धिक्कार हे तोर प्रेम में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रत्नावली धिक्कारे लग गे। हमन जादा कोनो ल प्रेम करथन, उही धिक्कारथे नी, त करेजा ल बान मारे सही लागथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अतका बड़, हे नी? हाँ, तोर माता पिता तोला त्याग कर दिस। हाँ, प्राण ला सौंप दिस महतारी हा। कइसे? कइसे छुटाहूँ दाई वो, दू बूंद लहू के तोर लागा ला। वो जनम दे हे महतारी, त ओकरो नाम ला रोशन कर। अइसने काम करबे, तोर माता पिता के नाम रोशन होही। धिक्कार हे महाराज, तोर हाड़ मांस के पुतला म अतका आसक्ति करे हे। थोड़को प्रेम अगर भगवान में लगा देते, तोर बेड़ा पार हो जती। तुलसीदास के आंख ले आंसू बहे लग गे, रत्ना, आज ले ते मोर गुरु बन गे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? गुरु, हाँ, अइसने दाढ़ी बढ़ाथे तेला गुरु नी कहा। अइसे जहाँ से ज्ञान मिल गे, उही गुरु हे। दत्तात्रेय 24 गुरु बने, दत्तात्रेय महाराज। कइसे? घुई कीरा ल गुरु बनाए, घुई कीरा। लाइट बरथे तेकर आथे नी घुई कीरा, वो कीचड़ में रथे वो घुई कीरा, वो लद्दी में, अउ उहाँ ले निकलही नी, ते उद्दे लक्स साबुन में नहा के निकलथे, कइसे दिखथे। वो लद्दी नी चटके ओमे। हाँ, ओला देख के कहे लगे, "वाह महाराज, ते लद्दी में रथस, लेकिन लद्दी तोर ऊपर नी चटके, तहू एक ठन गुरु चट ददा।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बाज पक्षी ल गुरु बना लिस दत्तात्रेय महाराज। भागवत कथा के प्रसंग हे, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बाज उड़ात रहय त मांस ल धर रहय, वो मांसाहारी हे। अब बाज ह मांस ल धर रहय नी, अउ बाज रहय ते मन दौड़िन, "चलो रे, धरे हे, झटकबोन," कहि। ओला चाबे, ओ मांस ल धरेच रहय। एला चाबे ल धरिन, छोड़ही कहि। ये भगवान, ये तो मांस के सेती मुही ल मार डारे, तेकर इही ल छोड़ दे कहि। वो मांस ल छोड़ दिस, सब बाज मन वो मांस बर दौड़िन, एकर प्राण बांच गे। हाँ, एला दत्तात्रेय कथे, "वाह महाराज, जब तक हमन माया ल धर रबो नी, हाँ, तब हमन मरबो, सब नोचही हमन ला। तेकर ले माया ल छोड़ दे, तहन जीव स्वतंत्र हो जाथे।" तहू गुरु चट ददा, हे नी, वो बाज ला गुरु बनाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, बाज ह घलोक गुरु। हाँ, जहाँ ले ज्ञान मिल गे, उही गुरु रूप हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही कर ले कहे लगे, "रत्ना, मोला अइसे ज्ञान दे दे, ते गुरु बन गे।" हाँ, मोर नारी अति का हो, गुरु के स्वरूप काम करे। आज ले उही दिन ले बैरागी बन गे तुलसीदास, धरिस कमंडल अउ चले लग गे ददा। कहाँ? कांसीपुरी बर चले जात हे वो। तब ते बने करे वो रत्नावली, ते बने करे वो रत्नावली, ते बने करे वो रत्नावली, ते बने करे वो रत्नावली। ते बने करे वो रत्नावली। रत्नावली। मैं बने करे वो रत्नावली। बने करे जी रत्नावली। मैं बने करे जी रत्नावली। अरे कमंडल अउ तुलसीदास चले लगे कहाँ? कांसीपुरी चले जात हे। यमुना के तीर में गोकुल एक गांव हे। यमुना के तीर में गोकुल एक गांव हे। जहाँ बसे नंद के लाला मनमोहन नाम हे। जहाँ बसे नंद के लाला मनमोहन नाम हे। यमुना के तीर में गोकुल एक गांव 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 हे। सुंदर तुलसीदास चले लगे कांसीपुरी, कुटिया बना के उहिंचे समय बिताए लगे। हाँ, भगवान शिव जी कृपा होके कहे लगे, तुलसीदास, तोला राम कथा लिखना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं साधारण मनुष्य कइसे लिख सकथों? कथे, ले मैं बताहूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रात के सपना में बतात जाय, तेला तुलसीदास लिखत जाय। 2 साल 26 दिन में ये रामायण ला तैयार करिस। काकर प्रेरणा से? पार्वती मैया की। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ रामायण लिखिस तब कांसीपुरी के बड़े-बड़े पंडित मन पहुंचे लगे, रे, हमन ग्रंथ लिखेन तेकर महत्व हे। अब मैं थोरे कहत हंव भैया, मैं लिखे हंव तेकर महत्व हे कहिके। हम परीक्षा लेंगे, त कइसे? एक काम करो, विश्वनाथ मंदिर में सब ग्रंथ ला राखो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त सबले तरी में रामायण ला राख दिन। अउ लिखे रहे पंडित मन ते अपन-अपन ऊपर में राखिन। अउ तारा जड़ दिन, कहे लगे सबले ऊपर में जे ग्रंथ रात भर में आ जही, उही ग्रंथ के महत्व हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। सबले तरी में रहा रामायण हे ते सबले ऊपर में होगे, अउ शिव जी दस्तखत कर दिस ददा, सत्यम शिवम सुंदरम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तारा देवइया उही मन, तारा खोलइया उही मन, अउ देखिन ते रामायण तरी में रहा ते ऊपर में चल दिस। सब झन तुलसीदास ला कथे, महाराज, हे नी, तिही लिखे हे तेकर पावर जादा हे ददा। शिव जी दस्तखत करे हे, छहों शास्त्र सब ग्रंथन को रस। छह शास्त्र, 18 पुराण, नौ व्याकरण के रस ह रामायण में भरे हे। कलयुग तरन उपाय न कोई, अउ राम भजन रामायण दोई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो कलयुग के उपाय बर पार्वती मैया एक गंगा के तैयारी करिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, गंगा ल चैलेंज दे रहिस हे, कइसे? गंगा, मैं ऐसे गंगा बहा दूं, दुनिया में तेरे नाम लेने वाला नहीं होगा। वो गंगा शिव जी के जटा निकले हे, अउ ये गंगा शंकर जी के हृदय निकले हे। ये मानस गंगा हे। वो गंगा में नहाबे शरीर पवित्र होही, अउ ये गंगा में नहाबे तब मन ह पवित्र होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पावन परम पुनीता, भजो रे मना श्री राम गीता। पावन परम पुनीता, भजो रे मन श्री राम गीता। श्री राम गीता, श्री राम गीता। श्री राम गीता, श्री राम गीता। राम नाम नवनीता, भजो रे मना श्री राम गीता। राम नाम नवनीता, भजो रे मन श्री राम गीता। पावन परम पुनीता, भजो रे मना श्री राम गीता। पावन परम पुनीता, भजो रे मन श्री राम गीता। भजो रे मन श्री राम गीता। भजो रे मन श्री राम गीता। सुंदर, उही कांसीपुरी में निवास करे हे तुलसीदास महाराज। तब तो एक ठन घटना घट गे गा, रोज वो लोटा धर के जाय। अउ दारी थोरे सेप्टिक मैप्टिक बने रहिस वो। अब पानी बांच जाय तेला एक ठन बोइर रुख में रुको दे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 31 दिन पानी रुकोइस वो बोइर रुख में, बहिर जाय अउ पानी बांच जाय तेला बोइर रुख में रुको दे। कइसे? 31 दिन में एक ठन प्रेत प्रकट हो गे तुलसीदास, अइसे किहिस गा, ते कोन अस बबा? कथे, मोर नाम प्रेतराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रेतराज हे, त मैं तोर पूजा उजा कहींच नइ करे हों गा। कथे, कइसे नइ करे? त मैं तो अगरबत्ती जलाएंव, न नरिहर मढ़ाएंव, हे नी, न तोर पूजा पाठ नइ करे हों महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे नइ करे हा? रोज दिन बहिर जाय त पानी बाँचे तेला बोइर रूख में नी रुको हस रे। त उमे प्रसन्न होस कथे, हव, तोर मन में दया के भाव हे बेटा, ये पेड़ मत मरे कहि पानी रुको दे, वो पेड़ में मोर निवास हे। तब मांग वरदान, धन दौलत चाहिए? कथे, नहीं महाराज। का चाहिए? कथे, एके ठन वरदान दे, मोला भगवान राम के दर्शन करवा दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रेत ह कथे, मैं नी करे हंव, तोला करवाहूं? मैं भगवान के दर्शन करतेंव त उसने बोइर पेड़ में रहे रहतेंव रे। कइसे? मैं नी करवा सकंव। तब मोला वरदान देबे त उहीच वरदान दे, अउ दूसरा वरदान नहीं। कथे, देख भइया, ओकर दर्शन मैं नी करवा सकंव। हाँ, फेर एक ठन उपाय हे। कइसे? जे करवा दिही तेकर पता बता सकथंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कोन बताही? कथे, ओकर नाम ले नी सकंव ना मैं। त कहाँ रथे? जेकर राम कथा होथे तेकर सबले पहिली आथे अउ सबले पाछू जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कोन देवता हे जी? कथे, मोट डांट हे ना, अउ गदा धरे, अउ ओकर पाछू डहर पूछी हे। अइसे किहिस गा। बजरंग बली, पल्ला भागिस गा भूत हा। हाँ, उही हो, उही हरे, उही खोज लेबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो दिन ले तुलसीदास महाराज जेकर राम कथा होय तेकर अघवा के जाय। सबले पहिली हनुमान जी आथे अउ सबले पाछू जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त एक जगह राम कथा होत रहय, त ओकर कोढ़ी के रूप धारण करके हनुमान जी महाराज बइठे रहय। सब जनता मन दूसरा डहर, त एक डहर वो कोढ़ी, वो बस्सात तेती कोन जाही? कइसे? तुलसीदास देखिस कथे, इच्छा हे पहिली के। एक दिन देखिस, सब झन चल दिस त उठत रहय, हे नी? कथे, ये तो ये बीमरहा काला हनुमान जी होही कहात, भगवान ही बने असन हे। एक दिन वो नी था पाइस, दूसरा दिन अघवा के जाहूं किहिस नी, ओकर ले अघवा के वो बीमरहा आके बइठ गे रहय गा, पाकू पोक पोकात ते। हाँ, ब्राह्मण आइस कथा बोलिस, सब झन ओला देखे, हे नी, वो कथा सुने, तुलसीदास ओला देखे। सब चल दिस, पंडित घलोक चल दिस, आखिरी में उठत रहय ततकी जुवार तुलसीदास कोढ़ी बीमारी वाला ल धरिस गा। कथे, झन छू भइया, तोला बीमारी हो जाही गा। नी छूहूं त हो जाही बीमारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हव, नी, ये दिल देख, मुंडन दे ओला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नी छूहूं त बीमारी हो जाही कि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चरण ल पकड़ लिस, हनुमान जी, मोला भगवान के दर्शन करवा दे, राम के दर्शन करवा दे। तग बिगड़ी ला बना दे अंजनी के लाल। बिगड़ी ला बना दे अंजनी के लाल। लाज ला बचा दे अंजनी के लाल। लाज ला बचा दे अंजनी के लाल। अंजनी के लाला हो अंजनी के लाला। अंजनी के लाला हो अंजनी के लाला। राम से मिला दे अंजनी के लाला। राम से मिला दे अंजनी के लाला। राम के दुवारी मा तोर पहरादार हे। राम के दुवारी मा तोर पहरादार हे। बल बुद्धि विद्या के तोर कर भंडार हे। बल बुद्धि विद्या के तोर कर भंडार हे। राम से मिला दे अंजनी के लाला। राम से मिला दे अंजनी के लाला। बिगड़ी ला बना दे अंजनी के लाला। बिगड़ी ला बना दे अंजनी के लाला। हनुमान जी कथे, तुलसीदास, तोला भगवान के दर्शन करना हे ना, त ते चित्रकूट चल दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।